द्वारिकाधीश की, सियावर रामचंद्र भगवान की, संकट मोचन बालाजी महाराज की, सत्य सनातन धर्म की, गौ माता की, जगदम्बे मात की, नवदुर्गे मात की, अजमल घर अवतार की, भारत माता की। वंदे वंदे मातरम, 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 मातरम। वंदे मातरम। बोलो खेतेश्वर भगवान की, श्री आत्मानंद जी महाराज की, सुखदेव जी महाराज की। बावसी तुलसाराम जी ने प्रणाम, धनाराम जी ने वंदन। भाई देखो, मूं इतो तो पढ़ियोड़ो तो हूँ नी, पण एक श्लोक है संस्कृत में, कांई ठा हावळ आवे के नी भाई, आपे तो पढ़ियोड़ा हों नी। एक श्लोक है, अभिवादनशीलस्य नित्यं वृद्धोपसेविनः, तस्य वर्धन्ते चत्वारि आयुर्विद्या यशो बलम्। जको आदमी सुबह उठ बूढ़ों री इज्जत करे, कदर करे, तळेम करने उणने चार चीजों फ्री मिले, हाव घरे बैठोड़े ने, एकदम घरे बैठोड़े ने कांई नी करणो। आयु, विद्या, यश और बल। क्यों? तळेम करी जणो कांई न कांई तो वो हमलो प्रणाम करी जणो आप कई सुखी रो, कांई न कांई तो कई। तो अपोरो घर रो जावे कांई। अन इयो है देखो, मूं थाने बात बताड़ूं, हर टेम टेम री, हर चीज री टेम टेम अलग हुवे। कांई टेम में बोलियोड़ो कांई हो जावे ने कांई टेम में बोलियोड़ो कांई हो जावे। कोई कहे नी के सा हो तो एक तरफ तो अंधविश्वास रो नाद है ने दूजी तरफ अंधविश्वास में पटके। पण आ मारो निजी अनुभव है। देखो, एक टेम एड़ी आवे, थे कणी नोट करी वे तो वो कोई योगी है नी, जको योग विद्या में निपुण है उणने ठा है, बाकी थाने सामान्य मिनखों ने ठा नी है। 500, 1000 या लाख आदमी भले बैठा हो, एक टेम में एड़ी आए, 1 सेकंड हारू हैंग सुमसाम, कोई बोले ही नी, आवाज ही नी, बिनो किणी दबाव हूँ, बिनो किणी अनुशासन हूँ, बिनो किणी डर हूँ, एकदम सुमसाम, जाणे कांई है ही नी। अपोरी भाषा में कहे शून्य री घड़ी, बूढ़िया कहे सुन री घड़ी। अन अई योगी भाषा में कहे सुषुम्ना स्वर। ए बे एक ही वे। उण टेम में भजन कीर्तन करियोड़ो, मतलब 10 गुणा बढ़े न आदमी री, हर आदमी री, मतलब मानसिकता एकदम सात्विक वेरो। थे एक चीज नोट करजो, केड़ो ही गया बीतोड़ो आदमी वो, मतलब दुराचारी वो, भले तामसिक वो, केड़ो ही तमो प्रधान वो, हर आदमी रे जीवन में कुछ एक क्षण एड़ा आई जके रे उणी बुद्धि एकदम निर्मल हो जाई। मतलब केड़ो ही मुकुंद, एनो बताओ तो काई वे। तो कुछ एक क्षण जीवन में एड़ा आई कि वो एकदम मतलब उणने यूं लागे कि आत्मा तो देखो हर आदमी री एक ही है, कोई वो भले जाति, वर्ण, लुगाई वो, मिनख वो, आत्मरूप तो हर आदमी में एक ही है। हाँ, आ अपोरे भूल है मोको हर चीज हूँ पाप ने तारी ने मारी ने आगी ने पासी ने गुदा न कर करूँ न अपे ढकी री उणी आवाज हुणता नी। बाकी एक चीज थे नोट करजो के कदी एड़ो बढ़िया काम करन जावजो, भले कोई मुकू कनी मदद करजो, कोई भूखे ने भोजन करावजो, कोई बूढ़े ने रोड पार करावजो, या कोई घायल पड़ियो हुए रोड माथे उणने हॉस्पिटल पहुंचावजो। घरे आओ नी, थोने यो लागी के मूं एक किलो जीत ना आयो, मतलब सुकून मिली माऊं। अन कणी एड़ो काम करन आवजो, भले कोई नी देखे, कोई गलत काम करन आवजो, पण थोरी आत्मा माऊं धिक्कारी, ध्यान राखजो। जो आत्मा री आवाज हुणो तो, नी जणो तो हमें पसे हरी हरी करो। अन एक कदई कोई आदमी पाप करी नी, या कोई गलत काम करी, या कोई एड़ो काम करी नी, तो एक बार तो उणी आत्मा री आवाज ना ही देई। उणने एक बार अणदेखी करी, दो बार करी, तीन बार करी, पसे आवाज आणी में बंद होई री। तो भाई रे देखो, मारो कहणो थाने इतो ही है, भगवान मिनख बणान भेजिया है, प्रकृति री सर्वश्रेष्ठ कृति मूं कोई मनुष्य जन्म मोटो कोई मूं काई को मिनख है के शास्त्र खुद के साधु के थोने खुद ने ठा है। तो भाई रे देखो, सत्ता भगवान भेजिया है तो काई न काई एड़ो करन जाओ के लारे मिनख याद करे। नी जणा तो इण मों ज पूरी हो जाई, आ हकीकत कह रियो हूँ। अन थोड़ा टाइम हूँ नोक ठूंठो माथे न दे तुळी न हरिओम तत्सत। ग्या कोम हूँ, हाँ, आईज होई, कांई होई। ए पड़िया रे, अठी जेंग माळिया न दुकानो ने बैंक बैलेंस, कांई ठा कोणी यूज करी। कांई कीड़ी हंते तीतर खाए न पापी रो घर परले जाए, कांई ठा कोणी यूज करी। ए रिपिया, रिपिया, रिपिया। अरे मारे ठीक है, व्यवहार हाले, मूं भगवान दाल बाटी में घाटो नी राखे न व्यवहार हाले रो, बस इतने में संतुष्ट रहो जब ठीक पड़ी। नी जणो कांई कोनी ने। आए भोय रे मो हकीकत में एक दिन यो ही जाव परा कांई ठा ई को पड़े। पण ओ एक है कि कहणो होरो है, हुणनो होरो है, पण करणो दोरो है। आ मने ठा है, मूं ही जाणूं। पण इणमें यो है, हम थे अठ बैठा हो, 1000 आदमी बैठा हो, तो पांच जणा ही परी मोनी तो अपरो गळा हो तोड़ियोड़ो सक्सेस है। हैंग कोई दुनिया हुदरती नी है, मूं बताऊं थाने। जो हैंग परी हुदरे तो मोको नरक में कुण जाई रे? ए कूतरा कुण बीणी? जिनावर कुण बीणी? ए भडूरा कुण बीणी? संभव ही नी है। सब हो जाए जणो तो 84 लाख योनि बणावड़ी, your मो जन्म कुण लेई? जे कांई तो थे अड़ा उल्टा न हीदा करो जणो थोरे ए दिन आवी, आई तो किकर आवी? ना, हकीकत है, आ झूठ नी है बा। इणमें देखो, किन्नी आदमी ने घणो अहंकार हुवे नी, जणो मरियो पछे कूतरो बणे। हम मूं थन जणो थन ठा वे तो कणी मोसो थे 1 मिनट हारू छोड़न घरे बारे ढाळन जाओ जो आगा जो कुत्तो टप देणी माथे बेई आन। क्यों, पुराणी आदत है आ। हकीकत है आ, झूठी नी है। तो एण हारू भाई रे मारे कहणो अर्थ होई जे, मूं डेली कूं अन थोने हमें कूं, मिनख जमारे रो कोई फायदो उठाणो वे तो खुद रो हबाव हुदारो, नी जणो बा कोई मतलब नी मूं कूं। स्वभाव बदलो, जितो वे जितो बेगो, घणी गी थोड़ी री। हबाव नी बदलियो, एणु मोटी कोई साधना नी, एणु मोटो कोई अनुष्ठान नी, एणु मोटी कोई माळा नी। आदत अपनी सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। बीजो भले हिमालय रे मों अठे बैठा क्यों रहो नी, कोई फायदो नी बा। मूं कहूं, अठे जाओ, अठे दुनिया में बैठा है, घणो रो एड़ो अनुभव है। अठे बैठा जणे तो हालो के गुफा में माळा फेरो, गुफा में जान बैठा, जणे हृदय रूपी गुफा रे मां संसार ही झाले तो कांई फायदो? तो मारे कहणो अर्थ इतो ही जे, हबाव हुदारो। थे जणो झूठ बोले, मूं कठी जाऊं नई जगह, कांई न कांई हीक न आऊं अठूं। खिपते कोशिश आ करूं के भाई कांई न कांई हकरी चीज देखी तो अपोरे जीवन में एणो उतारणी। आदमी मरे जेड़े हीके, जके आदमी रे मन में जिज्ञासा खत्म परी वे नी, हीकण नी ललक परी जावे नी, उणो आदमी रो विकास उठी ठप हो जावे, उणो धके वो कुछ भी नी कर सके। आ हकीकत है। तो भाई रे मारे कहणो अर्थ इतो ही जे, होनो कसरे माथे परो पड़े नी, पया 2000 नोट उकड़े माथे परो पड़े नी, केड़ो ही करोड़पति होय तो फट ओंटो लाड़न जेब में घाली पासो। कांई कोई होने री सैन टूटन परी पड़े तो केड़ो ही एबी है तो ही फट देणी री लेन कसरे में पासी बीणन पैरी। अन खावण नी कोई वस्तु एड़ी भोजन री कोई रोटी नीसी पड़े थे नी जीमो पासी। तो हकरी वस्तु कठूं ही मिलती वे नी तो उणने ग्रहण करणी चाहिए। पर उणमें जाति ने पाति ने आ नी देखीजती है। ऊंसो है के नीसो है के मोटो है के नैनो है के आईज नी देखीजती। अन एक मूं भळे क्लियर कर दूं, दत्तात्रेय जी रे 24 गुरु होता। कित्ता? 24। गुरु शरीर नहीं है, गुरु एक तत्व है, जिनसे शिक्षा मिले वही गुरु है। तो एक गुरु रो क्यों माथो भोंगणो पसे? जके हूँ शिक्षा मिले वही गुरु है। गुरु को आप समझे ही नहीं हो, शरीर बना के बैठ गए गुरु को। अन गुरु जी ने अभिमान आयो रो के भाई ओ आ हकीकत है, किया गुरु जी। थे यूं मत जाणजो बा किनी टारगेट करे, मूं किनी टारगेट नी करियो ना। क्यों मिनख मारे हर बयान ने तोड़ मरोड़न पेश करिया। देखो मारो कहणो अर्थ इतो जे गुरु एक तत्व है, अन इन जितो ही अंतरिक्ष में सूक्ष्म शक्तियों है, जको अधिकारी शिष्य बनो, अधिकारी गुरु मिलेगा, घरे बैठो मिली। थोरे मो शिष्य री पात्रता विकसित करो, गुरु घरे बैठोड़ा मिली। अन थोरे काई करणो? गुरुजी तो थोरे सहीजे, सिद्ध पुरुष, महापुरुष सहीजे, लेकिन हम अपना कुछ भी सुधार नहीं करेंगे, शिष्य के क्या गुण है उनको ग्रहण नहीं करेंगे तो नहीं मिलेगा गुरु। तो पछे मूं कहूं पछे लुटेरा ज मिली। इण हारू वैरे थोड़ा देखो, हेंगों री आज री तारीख में म्हारे ज्यों गुरु बणनो, सेलो कणी नी बणनो। अन कठी जाओ नी के बापजी म्हारे गुरु ठावणा, यूं नी के म्हारे सेलो बणनो। आ हकीकत है। तो भाई रे देखो, इण चक्कर में मूं कहूं घणा पड़ो मती, म्हारो कहणो तो इतो ज है, आज री तारीख में हर आदमी में कांई न कांई कमी है, पूरो कोई नहीं है, पूरण तो ऊपर आलो ज है, परमात्मा ही है। बाकी सृष्टि में जन्म लियोड़ो मिनख तो मनुष्य री देह हूं लियोड़ो, उणमें एक बे कमियों हर आदमी में है। सिणा जठे दोंत नी, दोंत जठे सिणा नी। पूरो तो भगवान किणी बणायो ही नी है, मूं कहूं। हर आदमी में कांई न कांई खोड़ घाली है। तो कमियों ने देख, हुण या पढ़न सुधार करे तो हकीकत में आपां में इंसानियत अन मनुष्यता जिंदी है। पछे हागे डांडो अन हागे कवाड़ियो, कोई मतलब नहीं। म्हारे कहणो मतलब ओ ईज है बा कि देखो, गलती रो एहसास किणने वे जके रे मों हकीकत में इंसानियत है नी। मूं कहूं भूल में वे री, मैं थाऊं कोई दुर्व्यवहार करियोड़ो अने मने एहसास होयो कि मैं गलत करियो, तो म्हारे मों हकीकत में इंसानियत जिंदा है। बाकी नमे कुण नी नमे, थां ठा केरड़े री लकड़ी भागे पण नमे नी। निवण बड़ी संसार में नहीं निवे सो नीच, निवे नदी रो रूंखड़ो रेवे नदी रे बीच। ए कांई के? निवे सो आंबा आंबली, निवे सो दाड़क। हाँ, एरंड बेसारा क्या निवे न ज्यों री ओसी कहीजे साख। तो भाई रे देखो, नमणो हेंगूं मोटो है, गम खावे जको ईज हेंगूं मोटो है आदमी। बाकी कांई नी है दुनिया में, अठे ईज पड़िया रहे इणमें ईज। कई आपूं मोटा धुरंधर तो हो, थे अठे बैठा हो नी, थोरे एक आदमी रे 1 इंच जमीन रे मों हजारों आपां जेड़ा हाडका पड़िया, उणों रा हजारों रा कई मोटा मोटा धुरंधर होता। मूं कहूं उणों टाळ चक्रवर्ती सम्राट इयों बैठा जणो पब्लिक सूं को करणो, हाथ को होतो न किणी पत्तो को हिलतो नी। अन उणों री खोपड़ियों माथे री ठोकरों ठोक रिया मिनख शमशान में, कोई लेणा देणा ही नी है। तो भाई रे, जड़ तक थोरे हाथ में कुछ भी है, तो उणनो उपयोग करो, भले पया हो, पद हो, प्रतिष्ठा हो, चार मिनख थोरी मानता वे, तो ई किणी भेळा बेवणा, बीजो लड़ावणा न गोदा करावणा न हकरे कोम में आडी देणी, मिंदर री प्रतिष्ठा री आडी देणी, भाइयों भाइयों में विवाद घलावणो, कोई साधु आवता होवे तो आडी देणी, उणने भाई रे ना सोई, भली रिये बळो के राजी वो। आपां पाए तो बीजो कांई है नी। खुली बात है। अन एक है रस्ता रोके नी, रस्ता मार्ग, मार्ग रोके जो कदी नरकगामी वे, कदी भूल में मार्ग कदी नी रोकणो। बाबा, महा पाप री श्रेणी में आवे मार्ग रोकणो। घणा जणा करे एड़ो। तो भाई रे देखो, इतनी जेज तो बात होती बीजी। हमें मूं आऊं आपां रे घर री बात माथे। हमें देखो, मैं तो इतो कह कहन भाई कोई बाकी राख्यो हूं नी। हमें भाई रे थोड़ा दिन मूं करूं माथा फोड़ी, पर मूं म्हारा फोड़ूं माळा। क्यों? हमें खासा दिन होया रा आपां अठे फिरते। हमें लई मारवाड़ में मूं कहूं भाई रे देखो, हमें थारे मूं कहूं घणा हारा कई कांई कांई अने एसी अने हॉल अने पंखा न, पण ठाडी हवा कठूं लाओ, वो तो अठे आपां रे खेजड़ियों हेठ बेऊं जणी जाए, अठे तो मैं तो बपीजूं बैठो बैठो अठे। कांई, वो तो आपां रे मारवाड़ जान, नसे ओटी ज हवा आई, जाळों री न खेजड़ी री, घर तो घर वे बा। कांई ठीक है, मूं कहूं पेट पापी आवणो ही पड़े, अठीने कांई कोई बीजो है कोनी, रड़ी जे, पण तो गोम तो गोम वे भाई, देख। कांई स्वर्ग ही प्रिय वे, राम जी कह्यो तो जननी जन्मभूमि च। कांई जन्मभूमि तो जन्मभूमि वे। तो भाई रे मूं थोने कह रियो हूं, टाबरों ने एक साल में तो एक बार 10 दिन तो मारवाड़ राखणा ही राखणा है। नी राख्या तो भाई रे ठीक नी पड़े, पछे जड़ों कटी। पासा मूं डेली कहूं कोई नवी बात तो है नी, मिशनरी स्कूलों में पढ़ावता हो तो कर दीजो बंद, ठीक पड़ी। बढ़िया आदर्श वाली स्कूलों में, इण स्कूलों में घालो, नी जण कलेक्टर तो बणता बणता बणी, अने मोटा होन थोने वृद्धाश्रम में पक्का ही घाल दे। थे तैयारी राखजो, हकीकत है। उण स्कूलों में पढ़ान थे जणा म्हारा टाबर अमेरिका जाई, वोने फ्लाइट में घुमाई, हपना ही मत राखजो। पर एक दिन आई मदर डे मनावण ने, मिठाई डब्बो लान, फॉर्मेलिटी करन भूल जाई, पाछो मुंडो देखण ही जोंदा पड़ी। तो भाई रे, एक एड़ा आपां री हिंदू संस्कृति में, सनातन संस्कृति में इत्ता वार त्योहार है कि के थोने नवा लपड़ा करणी जरूरत नी है। काला हीजो, ढूका बीजो री देखा देखी होडा होड में कांई के उणने विवाह पूरो करियो ने कांई के? राम जाणे एड़ा भाई देखो, भळे बोलतो बोलतो आपोने तो एड़ा नोम आवे कोनी, मिनख भळे हंसी के ओ देखो के इने बोलणो ही को आवे। तो एक म्हारे कोई भाविक होतो तो के एक 2-4 किला मिठाई डब्बो लेन आयो, मेलियो न तळे में करिया। जणो आपो राजस्थान में करीब करीब का तो छोकरो वे जण मिठाई लावे न का नवी दुकान करे जण लावे, बीजो तो लावे नी, या गाड़ी लावे नवी जणो लावे। तो मैं के कांई होयो, छोकरो होयो, घर उद्घाटन करियो, गाड़ी लायो। ऊ के बा म्हारे के विवाह करियो न 5 साल पूरा होया। तो मैं के हिज आई थारी लुगाई, हमें कठी तैयारी है जावण नी, जणू म्हारे होमा होमा भाळे। तो मैं के आपोने तो सनातन संस्कृति में तो हात जन्म भेळा रेवणा फेरा ले अग्नि साक्षी में, तो 5 साल पूरा होया तो कांई थे किलो जीत लियो, थोने तो आजीवन भेळो हीज रहणो ने। तो छोकरो है नवा नवा उष्टंड है, अपोरे नी करणा। अपोरे 365 दिन नी वार त्योहार है। अंग्रेजों रे तो पाए कोई राजी वण ने कोई तरीको कोन। ओंरे पाए तो वार त्योहार नी है, जणो ए कालायो कर रिया थे, ओंरी देखा देखी होडा होड क्यों कर रिया हो रे? अन दूजो, म्हारा जन्मदिन काला है जाओ, केक काट अन गालों रे लगाड़ी हो कांई है? हकीकत मने तो विचार आवे। अन जन्मदिन मनान क्यों खुश हो रे? एक दिन कम होयो, एक साल कांई मोटा नी, नैना हो रिया हो डेली। अन आ केड़ी ऊंधी संस्कृति, दिया जगान दियो रे फूंक दे रिया, बा तो एकदम अपशकुन है। वे जणो दियो हमा जगाड़े, शुभ कार्य में बुझाणो। ओ कांई है, म्हारे तो भाई रे हजम हूं बारे। अन इणूं उपरांत देखो भाई रे, मूं तो साफ कहूं, भले राजी वो, रिये बळो। थोरे पाए 2 रुपया है, भगवान दिया है, हक रे सन्मार्ग में लगाओ, कोई गरीबों ने मूं कहूं पढ़ाड़ो, किनी फीस भरो, अन कोई विधवा वे ओरी मदद करो, अन किनी गरीब री कन्या वे ओरो विवाह करान देखो ने, आजीवन मरी जड़ दुआ दे के भगवान भलो करजो, इनो जको म्हारो सहयोग करियो। अन दूजो भाई रे, मूं तो हमें हूं आज हूं नी, हमें हूं ही म्हारे कोई का, ए बहू, 2 मिनट, 2 मिनट। म्हारे कार्यक्रम में कोई एड़ा ओसा गाबा पैरन आया, कान खोलन हुण लीजो, भले ठिकाणे रा हो, घरोणे रा हो, थोरे घरे हो, मूं गेट में एंट्री नी दूंला। पसे भाई रे देखो, भूंडा देखो, बेइज्जती करन जावता। अपे बिल्कुल एंट्री नी दूं मूं, रिये बळजो, राजी जो कपड़ों री कमी आई री भारत में, या कांई के रू री न ऊन री न गाबा आजे घणी है। थोड़ा दिनों मने तो एड़ो लागे, ए बोंदरा है नी, ए नीसा उतरन पैरी गाबा, अन थे ऊंसा सड़ो रूंखड़ों रे माथे काला है जो नासो। आ हो रियो है, हकीकत में हो रियो है, कांई ठा ई नी पड़े, मोटी शर्म कठी गी मिनखों में उडी री, हरम ही नी आवे। मूं साधु हूं बा, देखो, मने तो गत्तो ही आ तो बदतमीजी अंके ही पसंद नी है। बीच में तो हमें भळे थोड़ो कांई म्हारे लंपी आळे में थोड़ी लागोड़ी होती जणे मो थे यूं मत जाणजो बाबो हाई फाई है भाई मोजा पहरे। आ थोड़ी कांई है को अजे बरोबर जण मैं माखा बे जणो मोजा हारू करिया। हमें भळे अठ तक मोजा आ जावे, अन थोड़ी बीजो मूं घोड़े माथे सवार होतो न सादर थोड़ी ऊंसी होती न, जण मूं एक्स्ट्रा एक हाथे सादर राखतो, पगों माथे नोखतो। देखो मर्यादा तो मर्यादा है, अन थे काला आई जाओ, थाने कांई है ही नी। मोटे बूढ़िया पहला देखो गाबा फाटता नी, रुपया नी होता तो ही माथे कारी देता। अन हमें काला आई जाओ, थे रुपया दे देन फाटोड़ा लेन आओ, ओ है कांई डेरो, ओ बंद करो। देखो, हमें मूं को फैशन हर 20 साल में बदल रही है। पहला थेपड़ों रा घर होता, हमें उनको अरबों री बिल्डिंग बनान माथे एक नैनो ठान ऊपर थेपड़ों री डिजाइन करे, तो आ तो पहला ही होता ही नी। फैशन हर 20 साल में हागे पासी आवे। एक बार म्हारे पाए छोकरा आया, मैं कहा, जाओ, पांच जणा होता, के बा मैं जाऊं घूमण ने। तो मैं कहा, कांई करो मटे मंदिर में सेवा दो, मूं ओटे ओटे आसत रे। तो के ना ना, मारे बा मन होयोड़ो ने हेंग जावे ने मैं जाऊं। तो मैं कहा, भाई जाओ, अपे क्यों ना दो। पासा आया, दो एक दिन हंसे हंसे बंद ही नी हुए। मैं कहा, यो कांई? के मैं लूटी जा। मैं कहा, कीकर? मैं कहा, अठी आओ, कीकर बो बेटा। तो के कितना कितना कहो? 11-11 हजार कहो भाई, मने थोड़ो देखो पोंतरो पड़ियो रो। के इतना इतना एक जणे रा पया भरिया। उनने कहो कटे कटे गोवा कहो, कांई कटे गया, फिर रोता फिरन गया। पछे के कुण बोले रे? जणो के मैं कहो उनने होटल आळे ने के मोने हेंगू वीआईपी भोजन, वीआईपी आवास सहीजे। ते ऊ के ठीक है। उन माथे छोड़ियो रो के भाई हेंगू वीआईपी वे जको मोरे सहीजे भोजन अन आवास। थोड़ी देर जो वो के मोने लेवण ने आयो एक जणो, के लो भाई हालो टिकट दी हाथों में, खुश होन गया। मो ओटे गया जो अन्नो री तो झूंपड़ी अन मो ठाडी हवा आवे। वो अदर बणावड़ी उण कई खेजड़ी रे गयो, पुल बणावे न ज्यों, अन झूंपड़ी ठावड़ी। सुरा के मोटी हाजी करी रे, घर में जो उण झूंपड़ी में जो आया है। चलो हम कई नी, आया तो आया, हम भोजन कई ठा VIP केड़ो ही आई। जड़े न बाद थोड़ी देर जो आयो भोजन, होंगरिया, कुमटिया, अन कड्डी न होगरो। ओ के मरा यार, अरे मोटी, वो तो घर ही होतो ही। पया देन लूटीज्या। तो लूटीज्या नी है। अपरो भोजन हेंगू VIP में आवे, ओ तो भोजन बीजो रहे ही नी। ए भाया, एटा बो, एटा बो। ओ भोजन तो बीजो रे ही नी, भले केड़ो VIP बननो है। ए तो किन्नी मिले ही नी, कितना महंगा है। तो मारो कहणो अर्थ होई जे, अपरी बढ़िया संस्कृति में रो, अने एक बीच में तो मने एक नाम ठा है, मैं 20 जगह कह्यो। एक अपर राजस्थान री जे लेडीज है, अमेरिका में भेळा गया, 10 साल हूँ अमेरिका रहे, पण उन्हें पैरवेश होई जे, घूमटो न होई, मतलब राजस्थानी पैरवेश 10 साल हूँ। तो थोने मूं आ कह रियो हूँ, भाई रे देखो, थोड़ो बच्चियों नी कंट्रोल में राखो, अन इयो नी कह रियो हूँ, भाई रे देखो, स्कूल जाओ, रस्ते आओ, रस्ते जाओ, थोरे घर रो मर्यादा रो ध्यान राखो, अन नी जणो हाई फाई रे चक्कर में पड़िया न तमाशो होई रो थोड़ा दिनों। हकीकत में कोई पसे एड़ो होई, घर री औलाद रे माथे आंख्यों बंद करन भरोसो मत करो। अन जित्ती एड़ी घटना हुवे के आज गी परी न दौड़ी री न उन्ने लारे हेंग आधा मार हाथ हुवे, मारे भेद रे टाळ बच्ची काई कर दे, यो ठा पड़े। उन्ने एक एक पल रो ठा वे, मारी छोकरी कटे गी, किणू मिली, किणू बात करे। मारा तो का तो थाने या तो थे मोबाइल में ध्यान नी दे रिया हो, या थोरा भेद भेळा। भाई देखो, घर रो रुकाळो लावे लुगाई ने, लुगाई रो रुकाळो किन्नी को लाईजे नी। मिनख तो बापड़ो जावे कमावण ने। काई घर रो ध्यान थोने राखणो लारे। तो हमें एक घटनाओं हली हो री है, जणो मूं घड़ी घड़ी कह रियो हूँ, बीजो थे हेंग मूं को एक सभ्य समाज हूँ, अन हेंग घरोने रही जो अच्छा मूं को घर गवाड़ी रहो, भले कोई जाति रहो, हेंगो री आपो आप री इज्जत है, अन घर लेन बैठा हो, हेंग रड़िए। पण देखो, टाइम खराब है, अन इन इंस्टाग्राम रे चक्कर में तो ए हो रिया है केस सोड़ा मेले रा, अण मापे रा। हकीकत है, मारे पाए 10 केस आया एड़ा, ए दौड़ना, छोड़ना, जके रे माऊ अलग अलग हेंग समाज रा, जके रे माऊ आठ कांड रे लारे इंस्टाग्राम रो हाथ होतो, बोलो, कोई लेणा न कोई देणा। तो भाई रे, मूं थाने कहूँ, काले हूँ डिलीट कर दीजो, अन बढ़िया पढ़ो तो पढ़ाई माथे ध्यान दो, अन नी जण भाई रे थाने कहूँ, देखो, भले थारे पाए करोड़पति हो न अरबपति हो नी, तो ही उन बच्चियों ने कहो, झाड़ू पोता करना, ए थोरे फू बाइंदो लेणो, हेंग हीकजो काम, होगरा, रोटियों, हाग, नी जण काई होई। देखो, थोरा माँ बाप मारे ले छह हात एड़ी मन मारे ध्यान में है, मूं उठे गांव में जायो कटूं कोई उड़न को आयो ने ऊपर हूँ। जको उन्ने माँ बाप इतना नखरा करिया, मैं तो अठे दाई कोनी, नियो लेवन, होने रा नाड़े लेवन, टीका लेवन, नियो लेवन। अन 5-5, 6-6 बर तो फिरिया हगाई करण में। इनी तो हऊ हकरी कोनी, देवर फूटरो कोनी, तो काई फूटरो देवर रे काई टीलो काढनो है? छोकरो संस्कारी वे तो भले काई करनो है? इन्ने तो पया कोनी, इयो कोनी, हऊ रो मुंडो हकरो। अरे थारे काई करनो हऊ रो मुंडो? छोकरो संस्कारी, बैरो ने भेळा ले लेन गया, 5-5 बर करियारा हगाई लगावण में, हकीकत कह रियो हूँ। पसे 2 बर तक वो रियो पयो आळो घर, अने लास्ट में एड़ी धूड़ उड़ी बात है, जणो झूठ बोले। अने उण करन तो दी थी राजकुमारी, अने हमें फुआरा फोरे उठ गांव में, खेतर में, हकीकत में कह रियो हूँ। टेमो है बा, भला भलो ने देखो, भला भलो ने समय समय पर होते हैं, समय समय की बात, किसी समय का दिन बड़ा न किसी समय की रात। राम जन्म का दिन बड़ा न कृष्ण जन्म की रात। ले, मूं मारो ज कह दूं, मैं कदी एड़ो होस्यो ही नी होतो कि मारी हाथे एड़ो हो सके। काई ठा नी पड़े, मिनट रो ही मूं जण थानी कहूं। देखो, आज थोरे गोडे पया है, धंधा है, हेंग रेडी, काले दिन काई ठा केड़ो ही उगे। इन हारू भाई रे बच्चियों ने कह रियो हूँ, घणी एड़ी उड़जो मती हवा रे मों, इयां ने मैं तो यो करी कोनी, यो हेंग करना पड़ी, काई ठा नी पड़े, काले काई वे, इन हारू काम हेंग हीकजो। अन एक लो, मने एक सिट्ठी देवण आई थी, उनो बाप, बच्ची अन हाथे भुजाई होती, कंड नणद होती, मने एड़ा हो कोनी तो ठा नी मने। तो मैं कहा, काई होयो? वो यूं बैठी, हाँ, यूं की करी, यूं मतलब दुनिया धापोड़ी वे न। मैं उणी पीड़ा मने खुली महसूस हुई। उण बाप ने कहे, मैं कहे, कांई होयो? जणे वो के बा हाव रड़ी रेट होती, इने कोई प्रॉब्लम नी होती। पण तीन बहनों होती, आ होती एंगू छोटी। जणे मोटोड़ी काम करती ना, इने मां लाडकी राखी होती ने इनके काम रे हाथ ही नी दियो, नी तो हाग बनाणो हीक्यो, नी होगरा करणा हीकी, नी गाय दूणी हीकी, नी झाड़ू पोता करणी हीकी। आवरे दो ही बहनों करती न मां करती न आप फूटरी सहेलियों रे आज अठीने गई न काले कठीने, अब फूटरा बाल ओळती न अठी अठी फिरती। टाइम लागे भाई, विवाह तो करणो पड़ी। परणाई, परणाई न धके हावरिया आखो दिन पसे कांई देखो भाई, कोई वो कन कोम वाला है, श्याम वाला नी है। तो के थारे माँ बापे तो एड़ी जिणी तने हाग रांधणो ही हिकायो कोनी, रोटी घड़णी हिकाई कोनी, हाव गोगनी है, नी है, उणने करी फुल टॉर्चर। करते करते 12 महीना में उणने होळे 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 दिमाग री प्रॉब्लम हुई री। पसे 2 बरऊं थोड़ी हल्ली हुई जणा ऊ नट गयो, छोकरे छोड़ी री के भोळी है, मूं तो ले जाऊं ही कोनी। हमें ऊ अधबिदरी होड़ी बैठी बापड़ी, नी तो घर री नी घाट री। आ हकीकत कह री हूँ, मूं खुद आंख्यों देखियोड़ी। तो थाने इण हारू मूं कह री हूँ बायों, होरी होवो, उठे कोई आडो को आवे न थे, हमें राजकुमारी दाई घर में फिर री हो न अठी अठी, ध्यान राखजो, काम हैंग हीकजो, उठे माँ भेळी हाले न कोई बाप हाले। अन एक भाई रे, ए जित्ता ही केस हुवे नी, माओं ने हाथ जोड़न कह री हूँ, बच्ची फोन करे, छोटी मोटी बात वे, रांड सोर होती, हऊरो कह काम नी करणो। तो थे इनो मतलब थारी बच्ची रो भविष्य खराब कर री हो। क्यों कहणो यो? हमा यो को के भाई देख बेटा, पहला तो माँ बाप होता म्हे, हमें ऊ फूटरो घर रो काम करजे, मोरो नाम कठी खराब करजे मती। आ सलाह देओ तो बच्ची करी हकरो काम अन घर ने लेन आली, नी जणा हमा थे धूड़ उड़ा दे उणने घर री। थोरे तो कांई कोनी, आगी ने पासी ने अटीउन अटीउन कर करान हो रिया, हकीकत में रिश्ता खराब हो रिया बुरी तरह हूँ। बायों परणावेड़ी 2-2, 3-3 बरों री घरे बैठी है, तो कांई घरे खटी? तो भाई रे देखो, मूं इयो ही नी कहूं के भाई हारिया दुख देन पसे थे कांई मत को, मूं आ ई नी कह रियो हूँ। जो हारिया हकीकत में दुख दे तो चार जणो गाम रो ने मूं कहूं ओळबो दिराओ भेजो। मूं आ नी कह रियो हूँ के भाई उणने मारे कूटा मारो करे तो ही कांई नी कहणो। पण उणने कीकर कर करान दो ही बातों बेवाड़ो। अन एक भाई रे देखो, ए बातों आ री है मारे पाए, कमूं कम तो 200 सिट्टियों एड़ी पड़ी एड़ी। मने खुद ने दुख हुए, मारे करणो कीकर रियो। तो इण मां आधी सिट्टियों एड़ी है, जके रे मां कोई बात नी, सिर्फ धणी लुगाई रे बस बीच में थोड़ी टसपस हुई, सिर्फ एक बोल हारू। अन बच्ची रे ईगो, मूं क्यों झुकूं, बच्चो कहे मूं क्यों झुकूं। बैठी है 2-2, 3-3, अरे धणी लुगाई रिश्ते में केड़ा ईगा राखणा रे, घर में केड़ो झुकणो अन केड़ो नी झुकणो। आ तो गलत है भाई। मोटी छोटी मोटी बात घर में होती रे, अन एड़ो नी वे तो एक दिन बोलणो नी, जाणो परो दुकान माथे, सोम रा आन बात खत्म। ये लंबा तोता नी तोड़ना, कोई बात ने गिण गोंठ बोंदे री पासी। ठीक है, घर में वेरो, वेरो तो बोला साली वेरी काई नी। अन एक बार मूं कूं ओ माफ करो, एक बार थे करो, यूं करन घर लेन हालो होरा हो, नी जणे बे कांड हो रिया है। हर घर घर में मूं कूं एक जणी तो थे जाणो झूठ बोले, बापड़ी, ऊ तो इतनी घरोणे री है। अन मूं देखो, मारी एक आदत है, मूं कदेई कोई गोम री या कोई जात री मार पाए एड़ो केस आयो, मूं नाम नी बतायो, क्यों एक रे लारे हैंग बदनाम वे। तो उणने हुई 31 साल री, पुरोहितों रे अलावा है। अन पुरोहितों री है, मूं कूं हर जाति में, कोई जाति में एड़ी नी है जटे यूं नी है, एड़ी घटना हो री है, एकड़ बेकड़ हर समाज में हो री है। तो उणी बापड़ी री कोई गलती नी, 30-35 बर री है। अन थोरे ऊ बच्चे रे राम जणे काई ठा काई है, पढ़ो पढ़ो कलेक्टर बणे ने एड़ी तैयारी करे ने उठे रहे ने उठे रहे ने जको बापड़े परणाई अन 2-3 बर परोटी ने पसे छोड़ी री। थे जाणो झूठ बोले, बा मूं नाम लेरी जाए कटी गोम रो, इतनी समझदार बच्ची है, ऊ घरे नी गी पासी, कमरो किरायो ले, अन शायद मूं भूलियो रो पक्को तो मन ठा नहीं है। अन एक उणने छोकरी है या छोकरो भाई, देखो पूरी मन याद नहीं कटी, झूठ बोली जाए माऊ। ऊ बीजे मतलब हेर में कमरो किरायो लेन रह री है, अन आ 10 दिन पहला मार पाए आई थी। अन उण कह्यो के वे जी मारे के कीकर करूं, बड़े कटी एक ही भोपो छोड़ियो नी। मैं भोपा तो मैं काई करी? मैं कह्यो, मैं भाई देखो, मारे थारो धणी कुण है, मूं तो ओळखतो हूं नी, नी कोई मारे टच में। जो मोने जेड़ो वे, तो मूं दबान बे बोल कूं रो भाई, उणने बोलाओ रो। तो उण मैं 10 दिन पहला जहर री गोलियों खादी, मतलब आत्महत्या करने की कोशिश करी। तो भाई रे देखो, मूं तो उणने साफ चेतावनी रे तौर माथे कह रियो हूं, उण छोकरे ने, थारो नाश वेला भाई रे, खुली बात है। महादेव ही नी रोक सके। हाँ बापड़ी, नी हो किणी पेट बाळियो तो नाश ही होई, बीजो काई होई? किणी भविष्य बर्बाद कर रिया हो, या तो परणीजणो नी होतो, मारे दाई कंवारो ही रहणो तो। परणीज परान पसे यो थे नकरा कारण बापड़ी ने उणने नी घर री नी घाट री करन खोली है, तो दिन उगते उणी राड़ लागे, वो खोली जाए, मरी नी जावे। कलेक्टर काई, मूं तो कहूं सपरासी नी बणे, मारी गारंटी है बा। बणतो वे कलेक्टर काई? तो भाई रे, एड़ा कोई नकरा छोकरो करजो मती। दुनिया में कलर दो ही वे। अन हमा मार जेड़ो कलर वे तो हमा हावळे, केड़ो तावड़ो पड़े तो रंग फेट नी वे। काई करणो है भळे? हाँ, सही जे। मो लखण होणा सही जे, बीजो घणारा उणियारे रे फूटरा वे न चरित्र धूड़ खावे जेड़ो वे तो काई काम रो उणियारो। अन बीजो भले मार जेड़ा उणियारे रे कोजा होय तो हाल ही, पण माथे कोई ओंगळी यो करणियो नी वे के एड़ो है। काई नी, घणा हारा फूटरा जोवे न बा रुळा दे बापड़ो ने। तो भाई रे थोने कह रियो हूं, कटी उणियारे में 19-20 होय तो हाली, हगाई करणो पहला, ए नोट अन घर मती भाळो, अन छोकरे में संस्कार भाळो, अन नी पया बाप रा घरोणा भाळो, ठिकोणा, धूड़ उड़ा दे थोड़ा दिनों। अन नी जण जुआ अन हुगला पाणी पीणा अन काई रे काई लतो मो वे, अन छोकरी ने परणाव, बापड़ी रो भविष्य खराब हो रियो है। तो भाई रे देखो, हम घणो तो मूं काई कूं नी तोने, शॉर्टकट में हैंग कह दियो, अन धके भाई रे आपरी इच्छा। अन एक भाई रे 40-40, 50-50 लाख अन बायों ने बेस रिया है, थे राक्षस हो, माँ बाप कहना हो। खुली बात है। आ तो भाई एकदम गलत है, कन्यादान, महादान, इणूं तो मोटो कोई दान ही नी है। अन पासो थे तो थोरे सुख रे हारू पया एक बार लिया रा। उणने बापड़ी कन्या ने हावरिया आजीवन माथे ठोलो, तने तो मैं खरीदन लाई हूं। उणने मतलब आजीवन मेणो, उणने जिंदगी कीकर काटनी रे। अन पसे उण पयों री थे एसियों लगाओ न फॉर्च्यूनरों लाओ नी, तो मूं तो कहूं होई कैंसर थोने। तो बीजो काई होई, कन्या और पयों रे माथे यों करी तो आई ज होई। तो भाई रे देखो, मूं कहूं कोई केने, ए भाई बोक, ए उठो के करो रे? बो, बो, 2 मिनट बो। तो भाई देखो, किन्नी होड अपोरे करनी नी, जेड़ो वे जेड़ो ही आपरे दायजो देन घरे भेजो, किन्नी जरूरी नी है के अरे काई कहे मिनख, नी, मिनख तो काई न काई कहे, मिनखों ने हमा भाळो जणो तो बैठा रहो। अन आपरो मोको बढ़िया छोकरो भाळ, अन टेम माथे एक भाई देखो टेम है खराब, अन थे 25-25, 30-30 बर री बायों ने कर रिया हो, कोई समाज रा वन बोली, देखो कोई एक री बात नी है, खुली बात है। अन हगाई तो अपो धरती माथे बैठा हो, कोई समाज रो, आपा पर समाज रे गोत्र ने छोड़न विवाह करनो है। कोई ऊपर स्वर्ग लोक हूं तो कोई बारात आवे नी, या कोई देवताओं ने तो भाळनो नी है कि भाई मैं तो मारी छोकरी ने अठे दों ही कोनी, देणी अपर मो ही जे। तो टेम माथे हाकरो मोको संस्कारी छोकरो भाळ, पढ़ी लिखी बाई वे, तो मोको पढ़ियो लिखियो हाकरो कोई छोकरो भाळो संस्कारी, अन टेम माथे उणने फेरो दे दो तो एड़ी मैटर ही नी वे। अन एक भाई रे देखो, थोरे तके हाथा जोड़ी है, रीति रिवाज खराब मत करो, दुनिया ने बिगाड़ो मती। विवाह हूं पहला हगायों कराऊं पे मने तो आ बात ही ठा कोती नी। अटे कटी रोता फेरने जा रिया, 7-7 दिन कोई ठिकाणा ही नी है, न हाथे वीडिया नो काई कर रिया हो मोटी, कोई तमाशो हो रियो हो। आ भाई रे बंद करो, पया है थोरे तो कोई गौशाला में दो, दुआ लागी, कोई गरीब री बापड़ी छोकरी रे 1 तोले भरी होनो कराओ, बहनों रे मुंह को मामेरा लेन जाओ, जको थोरो भलो होई। हगायों पहला रोता फेरन जा रिया, तो बा काई तमाशो हो रियो हो, अंग्रेजां वालो हो रियो हो। कोई ठिकाणो ही कोनी। 2 दिन परणीज्या न ठा ई कोनी, तीजे दिन छोड़ी री न, 2 बर भेळा खटिया न ओ काई है? अपे तो केड़ा संस्कार है अपर, है, इयां थोड़ी ज वे कोई। भाई रे, ए डेरा करो बंद, नी जण मूं एणू धके छोड़ूंला नी। मारो तम धके तो काई ठा महादेव जाणे काई होई, पण एणू धके इयों करी जके तो मूं एड़ी कर उण मां तो भले सो तो धंतर सिंह। रहणो तो समाज में न जाई कठिन, भले कोई समाज में वन। देखो बा, कोई आदमी कित्तो ही मोटो हो, कोई समाज रो हो, गांव में मोटो आदमी नी हो सके, समाज में मोटो कोई नी है, गांव रोम है। काई झुकणो ही पड़े, भला भलो ने झुकणो पड़े। तो भेळो तो गाम रे रहणो। तो भाई रे थोरे तके हाथा जोड़िए, बूढ़ियों रे रीति रिवाज बढ़िया बणियोड़ा है, और हाथे अपरी संस्कृति में जियो, अन एड़ा कोई रीति रिवाज मोको वे, तो थोड़ो समय रे हाथे फेर बदल होय तो हाली, पण हाव यो तमाशा मती बणाओ भाई रे। देखो थे जाणो बाबो यो किने कह रियो, मूं तो हेंगो नी कह रियो हूं, अठे बैठा जकोन। घर तो हेंगो री है, इज्जत हेंगो री है, बच्चियों हेंगों री है, माँ बाप हेंगों री है, समाज हेंगों री है, गांव हेंगों री है, घर हेंगों री है। जित्ती मूं कूं हर आदमी री सत्ती वरणी हेंगों री आपरी इज्जत प्यारी है, हेंगों नी। हर आदमी री इज्जत है। तो घर लेन बैठा, उणने ते बातों आवे काम। अन नी जण कह दे जो भाई ओ बाबो यूं कीकर बोले, म्हारे तो यूं ही खिलाफ ही जैन भळे हो जाए जो 20 जणा थे ही, बीजो हम काई होई होन। बीजो तो मूं काई कहूं, वो तो आपणे कोई डर ही कोन बाप, एकदम फ्री हूं। तो हमें काई होई? भाई घरों काढ़ियो पछी तो काई वे, हमें कोई अबे अटूं तो कोई देश निकालो दे कोनी धरती माथों तो। तो मूं तो यूं बोलूं जेड़े तो यूं ज बोलूं, नी जण चुपचाप मूंड पकड़ देऊं, धूड़ लारे दुनिया रे, म्हारे कोई मतलब नी। बोलूं जेड़े तो यूं ज बोलूं, हीदो हीदो, केनो डर तो म्हारे मों फंक्शन ही को घालियो न भगवान। क्यों डरूं? हाँ, गलत करूं ही नी तो काई काम डरूं? अन थे देखो, आधी रात रो खोटी हो, अन अठे मूं को घर तरीके बैठा हो, मूं ही घर तरीके आयो हूं, घर री बात घर में ज वे, अन दबान कहीजे घर में। अन दूजो, म्हारो तो भाई रे देखो, मूं तो सही पूछो जणो, धके तो काई ठा महादेव काई करी, मने ठा नी है बा। काले काई वे, कोई सेकंड रो ही भरोसो नी, काई ठा काई वे। पण मूं तो काले ही परो जाऊं नी, मने तो कोई अफसोस नी है बा, रत्ती भर ही नी है। क्यों? आप व्यक्ति को समाप्त कर सकते हो, व्यक्तित्व को नहीं। विचारधारा कदी खत्म होई नी, ध्यान राखजो। वो हालती रही, आदमी जाई परो पण उणी विचारधारा नी जावे कठी। दूजो के मोटा मोटा अपर पाए कोई गादी तो है नी, मेहनता ही है नी, मठाधीश तो हूं नी, पण बा जको महादेव दीनो अपरी कैपेसिटी हूं, अपरी औकात हूं हलो दियो। मूं तो होमा ईश्वर ने धन्यवाद दे रियो हूं बा कि होमा पूरी प्रकृति थे, समाज नी, सती वरणी नी, पूरी प्रकृति उणमें ठीक है। मूं कहूं 20% टळे रा, उणूं कोई मोटी बात नी है। राम जी साक्षात भगवान होता, मूं तो मिनख हूं। उणरी खिलाफत करणिया होता। कृष्ण भगवान 16 कला रो धणी होतो, मूं कहूं आज साक्षात भगवान होता। उणरी खिलाफत करणिया मिनख होता, तो मूं काई चीज हूं? बापसी लो, मूं कहूं करणियो खेताराम जी री यों री यों करिए। मिंदर ब्रह्मा जी रो बणावता जण मिनख मजाक उड़ाड़ता के केड़ा के ब्रह्मा जी रा मिंदर कोई बिणता हुए, के प्रतिष्ठा करी जणो मोनो, काई मोनी जणो कर न तो माया होमट दिन लारे दुनिया रोती री। तो बा एड़ी बात है कि मूं को मूं म्हारो नी कह रियो हूं, मूं तो आ उदाहरण दे रियो हूं कि 20, ए भाई बो नी रे, 2 मिनट हेत जाओ थे। ओ बो बो, 10 मिनट बो भाई, पछे जावजो, बो बो। ये बीच में देखो उठा उठी करो तो काम नी आवे। बो बो, 10 मिनट बो। तो 10-20% ने छोड़, अने मूं तो कहूं जानवर तक, अने मने तो आ लाग री कि इण ईश्वरी पूरी प्रकृति माऊं प्रेम कर री है, तो मूं क्यों चिंता करूं भाई? भळे अपर काई सही जे। राते उठे तिरसी में थे जाणो झूठ बोले, हकीकत में पूछो हाथे होता जकों ने। कार्यक्रम दियो तो सिर्फ 15 मिनट रो। टाइम काई हुई थी? नी, 11:30 हुई थी कि 12? 11:30, 12 हुई थी। अन यूं कह्यो तो कि भाई रोड माथे आवजो, 15 मिनट में थां मिलन धके जाऊं। अन छोकरा आया जको मूं तो बाळतो ही मन के बा उठे हालणो पड़ी मो। तो मैं यूं के, ए गाड़ी वाळा के बा मोड़ो होवे ने उठे महादेव जी रा मणि रा दर्शन को होवे नी। मैं के दर्शन महादेव रे कराणे तो जाई नी, ए सोरा ऊपर मणियो ही जैन मैं के इतना कितना प्रेम थोरा कर रिया है। पछे भाई छोकरा माडे ले गया मने मो। मो लेन गया कितना 10 किलोमीटर तो ले गया कोन। होळे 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 ले गया। अन उठे जान उण नजारो देख्यो, सोगन मन तो यूं विचार आयो की करी। पुरोहिती नी, सत्ती वरण। छोकरा ऊबा जको थे बैठा एनो तो हल्ला वेला। नी होता? अरे बा काई थोन कहूं मूं, गली रे मों तो यूं ऊबा था, यूं ताकन कोई जाणे कोई वे नी, 1000 बर रो भूखो कोई आदमी वे नी, उणने रोटी मिली वे नी। सोगन मूं तो भगवान ने धन्यवाद दे रियो, तो मैं कहा म्हारी इतनी कैपेसिटी नी है कि इनो यूं रो प्रेम मूं संभाल सकूं, और काई कर रिया हो थे। हम मूं तो भगवान ने ओ कह रियो तो। अन बा इतना खुश होया छोकरा, इतना खुश होया। अन आ तो कठे उमस आज तो। उठे तो कोई पंखा होता बीजो, कूलर बीजो नी होतो उठे। क्यों ऊब घड़ी रे मों व्यवस्था हुई थी, व्यवस्था बढ़िया करी हूं, पण हमें एक 15 मिनट ऑन टाइम मिलियो। इतना बपीजता उमस में, पण एक ही उठूं हिलियो नी। अन पासा मैं प्रसाद दी तो 12 उठ गाड़ी रे पाए तैयार। पासा 10 किलोमीटर छोकरा मोटरसाइकिल लेन मैं इन गाड़ी मूं यूं कहतो, मैं कहूं, पे काई दियो उण सोरों ने, काई लेणा देणा रे। एक दो बजियों किन्ने पड़ी है रे, 2 बजियों तक तीन तीन जणा एक एक मोटरसाइकिल रे माथे जय हो बोलता बोलता जय हो, कितना खुश होया सोरा। अन उ छोकरा जोश रे मो ओवरटेक कर रिया था, जण मैं के बीजो मने कोई चिंता नहीं है, थे ओवरटेक करो, कठी देणो जाई, मने मैं कोई चिंता है। तो बा काई सहीजे भळे ऊपर। अन पासा उतरिया जणो भळे 10 मिनट भळे रोवो कियो रो, मैं कहा, थे कहो तो मूं बई रहूं। भाई देखो, प्रेम रे धके तो भगवान ही बंदिया रा, मूं तो मोटी मिनख हूं। अन एक जगह ही नी, जटे गया सती वरण, पुरोहित ही नी, पुरोहितों रे हाथे हाथे सती वरण ही बा इयों ऊभी है, भळे ऊपर काई सहीजे, 3-3 बजे तक। अन काले आप कटे गया था? कियो गाम तो? ना रे। पौंडीचेरी हूँ, वो देख, विल्लीपुरम हतो। वो तस्वीर आलो। अरे, ओई कितना खुश होया। सती वरण इतना प्रेम हूँ रह रिया है बा, इतना खुश होया हदूं ही बारे। अन हमा के बा मारे रामदेव जी रो मंदिर बणे न आवजो थे, मैं मूं घणी आऊं थे बोलाओ। हर समाज रा तो, वो तो मने तो हमा देखो, देखो भगवान री कोई घटना रे लारे काई न काई कारण वे। हर घटना इन प्रकृति में घटित हो रही है ने, उने लारे ईश्वर रो कोई न कोई कारण है। गीता जी में लिखियोड़ो नी। पहला तो भाई अपरो अनुभव होतो नी, अने मूं जाणूं हमें हर चीज हो रही है, वो बढ़िया रे हारू ही हो रही है। कोई चीज बिना कारण कोई घटना घटित हुई नी। तो जो मूं को मिंदर छोड़ियो नी होत नी तो भाई तो प्रेम नी मिलता, आ पक्की। आ तो पक्की, हाँ। आ है कि मिंदर माथे होतो तो ही मारे तो मानसिकता क्लियर ही होती, कोई संकीर्णता नी होती। भाई कोई आओ, भाव आयो जको मारे तो अठे होतो। पण तोय मिनखों ने एक होंको रहतो कि भाई काई ठा बाबो निजी होई, व्यक्तिगत इयों रो होई। अने हमें तो बा सती वरणी जुड़ रही है, ने हमा मूं तो प्रेम हूँ जोड़ रही हूँ। मने तो भाई देखो, मूं तो को हेंगो मोटो धर्म वे मानव धर्म, उणु मोटो कोई धर्म नी। हाँ, जदे पहला ओ साउथ रो दौरो नी करियो, उणु पहला मारे एड़ो भाव तो भाई नी होतो, झूठ तो क्यों बोलूं, पण अपर हिंदू धर्म या भाई अपरा राजस्थानी, भाई राजस्थान रा है तो अपरा है, बीजा है तो अपरा नी है। हमें तो थे जाणो झूठ बोलो, हैदराबाद रैली में आयो पसी तो मने कोई बीजो लागे ही नी, कोई बीजो है ही नी, सब अपरा ही लागे। अन ओई कोई आवता ने मुंह प्रसाद है तो ए कोई कहता बा के आगे मंडो ने कोण है, काई ठा प्रसाद थे दे रिया, कोई हुग लाए नी। अरे मैं कहूं, अरे भाव तो भाळो न। अन एक जणे जरूर भाई देखो, झूठ तो बोलूं नी, हैदराबाद में मूं गयो उन रैली में, एक जणो आयो, जको वो आपरे भाषा में हम काई ठा काई बोले, मन तो ठा पड़े नी। मैं को बोले काई है? जण नी यो पाड़ लो न ठा पड़े। जणो थोड़ी देर तो यो रथ, मूं रथ माथे बैठो नी, यो घड़ी घड़ी गोदा दे नी, यो तोणे मने। अरे मैं कहे, काई मने तो मैंने घणी तोणे, तू क्यों अठे लारे पड़ियो? मैं कहा, पसे अपोने भाषा ठा पड़ी नी, मैं मुट्ठी भर झेलाई प्रसाद। उनने काई हजम में आई नी, जगह प्रसाद नोखी री। प्रसाद नोखते भाई मारी सटकी री। जब मैं तगड़ो आगो, मैं प्रसाद रो अपमान करियो, मैं प्रसाद भगवान रो प्रसाद है, उनो अपमान करे, जण मैं आगो काढो हटो। पसे 10 मिनट हूँ भळे आन लारे गोदा दे, मैं कहा, थारे है काई? तो मैं कह्यो, क्यों लारे लागो मारी मार तो आगे ही घणी है, राजस्थान छोड़ना है, अठे तैयार थके। पसे उन्हें मैं छोकरान कहे, मैं कहा, पकड़न आगो ले जाओ, मैं कहा तो इन्हें पिनोड़ो, मैं तो यूं ज कह्यो। भाई, अपन ठा नी, मैं कहा तो इन्हें दिमाग खराब है, इनका पिनोड़ो है। छोकरा पकड़न आगो लेन गया, तीजी बार 2 किलोमीटर भळे लारे आयो, मैं कहा, थारे है काई? जणो एक जणो उन भाषा आलो अपरो छोकरो पाए बैठो, उन पूछ्यो, जणो ओ के, इन महाराज ने को मारे माथे माथे एक बार हाथ रखे। जणो मैं उन्हें कह्यो, मारो ही ठिकाणो कोन, माथे माथे तो मूं कनी हाथ रखूं नी। ऊ के थे एक बार मारी खवे माथे हाथ दोरो। अरे मैं को आइज देण होती थारे पास सेवट यो यो करियो, जणो बा उन लारो छोड़ी, पस मैं पासी प्रसाद दी, मैं कहा, मैं तो ले जणो उन राजी होन ली। तो बोलो हमें पासी मिंदरा तिरुपति वो, रामेश्वर वो, पुजारियों ने थैली भरन मूं मारो बा जीव देखो थोड़ो बोळो है। जन इयों मुके पर एक बाई तिर काई करूं, मैं मन सही देन देवण ने, कोई हम आयो, मन प्रसाद तो देणी पड़े। पासा पूछो यो ने, किणी इयों नी के भाई लो नी, भाई मूं प्रेम हूँ दे रियो तो क्यों नी ले रिया है? अने वो काई जाति रा है, कोण है, काई धर्म रा है, मारे काई लेणो देणो होणो। अपे तो देन खुश हो रिया हो। अने सुबह मैं गाड़ी में आवता आवता वो लाल बत्ती री गुड़े गाड़ी रुकी, मैं मिठाई री डब्बी खोली, गाड़ी में बैठा जकों ने दी, जेड़े ने एक मोटरसाइकिल आले होमा जोयो, मैं खोलियो कास, मैं कह ले, जेड़े ए हमसे पाड़ला। तो मैं ओई अपरो ही जे, कोई बीजो तो है नी। तो साउथ में अठीने आयो पछी सही में झूठ नी बोलूं, मने तो हमा थोड़ो घणो कसरो होतो जको ई निकळियो रो। हमें मने तो कोई बीजो लागे ही नी। अन विष्णु समाज किने के ओ मने अठे आयो पछी ठा पड़ी भाई, देखो झूठ तो बोलीजे नी। पहला आपणे ठा नी होतो भाई हैंग भेळा वे जणों ने भी विष्णु समाज के। ए करण टूका विष्णु समाज, मैं भाई ओ भळे काई है। आपणे ठा ई नी तो मने काई ठा। तो आ खोसा ताणी ने आ हैंग ऊपर उठीजे। थारी ने मारी ने अठे तो तई प्रेम ऊं हैंग मिलन रह रिया भाई। छह हात गांव में कड़पा न, तिरुपति, एक एर्नाकुलम, बेंगलोर ही कह दो। भळे किया होता विशेष प्रेम वाला कालीकट, ओटे तो पहुंच ही नी सको बा, ओटे तो काई कहूं थम, हर जाति रा आवियो, 100-100 जणा, पासा ए 2-3, 2 बजे तक बैठा रिया, नी बैठा रिया, कितना खुश हो रिया। अन एक भळे ओ कठे गांव में तो मैसूर में बढ़िया है, अन एक बिस में नी, हैदराबाद में बढ़िया मिलन रह रिया है। अरे एक जगह तो मैं नंबर लीना ओन, मैं थारो एड्रेस दो हैंगों री। सिर्फ पुरोहित तो एक होता कि दो, दो होता। लारे 30 जणा हैंग, चौधरी, देवासी, राजपूत, मतलब सब मिक्स होता। घोसी, प्रजापत, छोरा इतना खुश होया, ले मैं तो ओन पहला कदी देख्या ही नी। अन मने इयो लागे भाई कोई भेळा पड़ियोड़ा होवे नी। अरे जय बोले ना खुश होयोड़ा, मैं कहते हो कौन, एड्रेस तो दो थारो। पर मैं ओरी नाम लेकन लिया हैंगों रे, मैं कहा देखो काले मूं कठे जाऊं तो थान पहुंचणू तो नी, मैं को भाई अपर देखो भाव वाला सही जे। अन अठे चेन्नई, अठे ही बढ़िया ऐतिहासिक होयो बा, इतना खुश होया हैंग पूरा, सब भोजन करन गया ने इतना खुश होया, तो हम कहता अठीने तो आनंद आयो रह्यो। एक तो भाई देख अन देखो मारो यो जीव हो रह्यो, बढ़िया मिलन रह रिया हो हैंग, अन सब भाई काई जात राजस्थानी, मतलब पूरा प्रेम रह रिया हो, कणो काई वे, देखो बारे बैठा हो, मूं को कणो काई काई वे, टाइम खराब है, तो कम कम प्रेम मिलन रहे हो तो एक दूजे रे हुक दुख में आडा आओ तो बढ़िया है। अन एक भाई रे बात री लारे, बीजो तो मैं थोने हैंग कही री, हैंग जगह कहन आयो, अन मूं थोने कहूं, अटूं लोकल मिनकों कोई बापड़ो गरीबों रा थे उधार लेन, माल उधार ले, अन बंडल मार अन रातों रात ताला ठोक अन घरे परा गया, तो थोरी धूड़ उड़ेला, नाश वेला थोरो भाई रे। हाँ, खुली बात है। अब सही जे किन बापड़ों रो पेट बाळ अन अठे थे जणे रातों रात ताला देन दौड़िया, पर बापड़ों रो बीजा देखो, अपोरा भाई बापड़ा नेकी हूँ तन मन हूँ मेहनत करन दो होगरा कमा रिया, ओरी थे आडी दे रहा हो। और थोरी तो एड़ा वे जको तो बुद्धि भ्रष्ट होड़ी वे। थे थोरे लारे लारे बापड़ो ओने कणी दौड़ाओ। क्यों? पसे लोकल एरियो एक ओन कणी थोन रात नो अटू दौड़नो पड़ेला। आ मूं हकीकत कह रियो हूँ। अन हो रही है एड़ी, घणी जगह हो रही है। अन एक भाई रे घटना देखो, मूं पोंतर नहीं सकूं, हमके दौरे में। मैं मो एंट्री करी मो, ओटे 2 मिनट स्वागत होतो। एक कोई बापड़ी कन्या होती, 30-35 बरी, मूं नाम तो किना नी लूं। उण रोई उठे हो, उण कह्यो के बापसी के थोर के राजस्थानी मारा ते विवाह कर, किता 2 बर राखी, अन के मन छोड़ी न मन धोखो दीनो। हमारे मारो बा इतनी हरम आई मने, मोटे काई उत्तर काई देणो। मूं तो इतो खुश होतो, सोरा होमा आया जणो ने वो आन कह्यो जण भाई रे मने तो आई हरम। तो मूं सोरो थोने कह रियो हूँ, थोरे घरे लक्ष्मी जैड़ी लुगाई बैठी अन कटी बारे धूड़ खादी अन एड़ा अवैध संबंध राखिया तो थोरो नाश वेला भाई रे, ओ एक हराप ही हमजो। खुली बात है। हाँ, पसे थे देखो, थोरे परिवार रे हाथे खिलवाड़ कर रिया हो। अन मूंको देखो, अन ए बैरो जको जके हूँ परणीजियो है, ऊ बापड़ी आपरा माँ, बाप, भाई, बहनों, सहेलियों, गाम, घर, परिवार, हैंग छोड़, थोने सब कुछ मोन अन थोरे लारे आई है। अन पसे थे एड़ो विश्वासघात करो, तो नाश नी होई तो काई होई? अन नाश होणो के किने पहला ओ हजमो रो, ओ नाश यूं ज वे। एक धणी लुगाई रिश्ते में दरार पड़े जणो उने तो घरो नाश ही जोयो, बीजो नाश कीकर वे, पछे कोई नगारा थोड़ी ज बाजे नाश वे जणो। न नाश हो यूं ज वे। तो भाई रे, देखो, थोनी युवाओं, विशेष रूप हूँ थोने कह रियो हूँ, आजकल कलयुग में तड़क भड़क माहौल है, खान पान है एकदम तामसिक, दूषित खान पान है। इन हारू आदमी ने बुद्धि में तमोल बेगी आ रही है, अन दावे जटी कटी न कटी नशों में ने जुओं में ने भाई रे अड़ूजो मती, इतनी भों राजस्थान आया हो, अन अटे आनी थे कटी मोंकू कटी बोतलों खोल लिया, ठेकों माथे दुतोड़ा पड़िया हो, तो मूं तो कहूँ भाई रे खोटी मती वो, तो घरे जाओ। इत्ती बो आन थे फालतू एड़ा काम करो कोई। नी करो, मूं कूं कोई नी करे, क्यों काम एड़ा करता तो अठे आन बेता कोनी। तो ई भविष्य रे हारू एक शिक्षा ही लईजो। अपरे 4 रुपया कमान माईतों ने देईजो जको ओरो काळजो ठहरी अन उई खुश होई। इत्ती बो आ अन पसी मूं कूं कोई एड़ा कर्म करे तो कोई बा मतलब ही नी है गोतो खाणे में फालतू। तो भाई रे बढ़िया मूं कूं 4 रुपया कमावजो, पुण्य में मूं कूं धर्म में रुचि राखजो, अन कोई बापड़ा थाका बिलकों ने मदद करजो, अन बढ़िया 36 कोम हैंग मिलन रहीजो भाई रे, मूं तो आ ईज कामना करूं। धके तो भाई आपरी इच्छा हो पे काई को, क्यों कणो काई वे। अन एक मूं पोंतरियो रो, एक घर तो भाई रे गांव में जरूर बणावजो। अठे भले बंगला ने एसियों ने सोता, देखो बारे तो बारे, गांव तो घर है, घर तो घर है। कोरोना रे मो ताळा दे दे न दौड़ दौड़ न गांव झेलिया था, कोई बीजे किणी को झेलिया न। नाटा था अठूं हीदा है, गोदाम न बंगला न हेंग पड़िया ही रिया। जीवता रिया तो घणी कमान परा गया तो काई करो। तो भाई रे, एक जरूर गांव में घर ठावजो अन बच्चों ने भाई रे एक हकरी स्कूल पढ़ावजो। कपड़ा पूरा पहरावला। आज हूँ जिते ये बोंडी बोंरा पहरन आया, आज तो करूँ माफ। अन काले हूँ जगते मारे धके कार्यक्रम में बारे काढूँ हीदा। अन क्यों पसे इनमें नुकसान होवे, मूं बताऊं कि ए बच्चा मोबाइलों में या कार्टून देखन जिद कर रिया, माँ बाप ने मोरी आड़ा लाओ, अन माँ बाप टाबर कह ज्यों कर रिया है। पसे नैना थकों में यों में हरम परी उड़ी, तो मोटों ने पसे यों ही जोई बा, पसे उन्हें हरम आवी नी। तो इन हारू थोड़ो टाइम भाई रे टाबरों ने दो, शिक्षा माथे ध्यान दो। पढ़ाई रो जमानो है, घर में देखो थे नी पढ़िया तो काई नी, थोड़ा टाबरों ने पढ़ाड़ो। हर रविवार बस्तो चेक करो, अन छोरों ने पूछो कि भाई आज काई पढ़ायो मारसा, कित्ता मास्टर आया, कित्ता स्कूल में पीरियड लागा, अन एक टाबरों ने स्कूल में भर्ती करावण जाओ, जणो मारसा ने यो मत कहो के मारसा, मारे तो लाडको है पोतरो, इने हाथ ही लगावजो मती, यो कहन आ रिया हो थे, आ बोल मती को। कि हेंगों री देखो, औलादों सबों री लाडकी जे, किन्नी एक्स्ट्रा नी है, गरीब री इत्ती लाडकी है, न अमीर री इत्ती लाडकी है। तो स्कूल में भर्ती करावण जाओ, जण उण टाबर रे होमा मास्टर ने यों कहणो के मारसा, थोरो आपरो छोकरो है, नी पढ़े तो वो छोकरो पढ़ी। नी जण थे पहला ही यों कहन आ रिया हो, जको गेलो है जको टाबर जको पढ़ी। काई? तो आ भाई रे जरूर करजो, तो होरा होन धके भाई रे आपरी इच्छा, मने तो कोई ओळबो मिले कोन। अपे तो कंवारा हो। बीजो तो मूं काई कहूं। हाँ, मैं तो जको होती जको, देखो, अपे तो घर तरीके पेट बळे, अपरो तो एड़े कांड हो रिया है, बीजो मारे तो काई करनो है नी। इन हारू भाई रे, एक बात तो हीकन जावजो, तो मूं जाणो अपरो ही सक्सेस होयो बोलियोड़ो। अन बीजो इंस्टाग्राम रे माथे भाई रे, जित्ता ही उठा पटक, ए हुणो, हावळ हुणो थे, बच्चियों, इंस्टाग्राम रे माथे दावे जड़ा ही गाबा पैर नास नास ने वीडियो ठा रिया हो, मने तो भाई ठा नी होतो इत्ता दिन। अपे तो इन एड़ो फोन नी तो मारे पाए है, नी मूं यूज करूं, अन नी मूं इन दुनिया में हूं। इन हारू मने तो भाई रे देखो, मैंने क्या होले होले कह्यो है कि बा एड़ो एड़ो हो रियो ना, अपे तो भोळा हूं बोलो रा। बीजो तो मूं काई कहूं। तो भाई रे, एड़ी थे दावे जड़े वीडिया ठाओ, पसे सवन्ना लोग माथे कमेंट करे, धिक्कार है मूं तो कहूं थाने। कोई थे तो हिंदू री मूं को, हिंदू री कन्या तो एक शेरनी वे, एड़ा कोई सवन्ना माथे कमेंट करे, एड़ा अपरो कैरियर थोड़ी जे, अपरो बैकग्राउंड तो यूं पूरो सभ्यता रो है। काई थारे माथे इत्तो जिगर होणो सहीजे कि कोई दावे जाड़ो सबंधो होमा भाळ दे तो गुण गाल है नी, लाल बूंद होणो सहीजे। कोई पासी हिम्मत नी करे होमा भाळण नी। एड़ो जिगर वे जणो तो है कोई बात, नी जणो तो बा कोई मतलब नी, पसे तो काई अपमान, पसे कोई भाई रे, कोई उठागिरी वे, वो में कोई फर्क नी। पसे मूं तो कहूं, भाई रे, इज्जतदार घर री हो, तो हकीकत में इज्जतदार घर ने रहणी हीको। अन एक भाई रे, एक मूं बात पोंतर गयो, ए जको ए कोरा रिया ने, काई केवण ने? टैटू। ए काई काई मोडियो बा, जो भगवान ने जरूरत महसूस हुई होत नी, तो ऊपर हूं बकायदा वो कोरा नी ज भेजत। उनी हैंग होटे कटी कमी नी होती। अन दूजो इनमा इनो एक मूं थाने वैज्ञानिक कारण बताऊं। एक तो एक रे वो यूज लियोड़ी हुई दूजे में ले रिया है। कोई संक्रमण वे, खून री खराबी वे, टीबी वे, या एड़ो कोई रोग वे तो उणरो रोग थोरे मों जाई नी। दूजो, कोई के खून ही डोनेट नी वे, एड़ी मैं हुणी हूँ के ओ कोरायोड़ो वे, उणरो के खून ही डोनेट ले नी है, एड़ी काई ठा भाई, आपणे ठा नी, मैं तो हुणी हूँ। तीजो कारण, बूढ़ियों ने इतो तो ठा नी होतो के इणरो कारण काई है, पण इतो बूढ़ियों ने जरूर ठा होतो, इण टैटू रे मों जको नकारात्मक ऊर्जा रो प्रतीक है, इणरो जको कलर है आसमानी। रंग विज्ञान में हात कलर है, अलग-अलग हैंगों रे प्रभाव है। तो देखो, सफेद कलर देखते ही देखो आदमी रे मन में शांति आई, आई। केसरिया देखते ही क्रांति आई। आसमानी कलर नकारात्मक ऊर्जा रो प्रतीक है। भारत री शिक्षा व्यवस्था कमजोर करने हारू अंग्रेजों री एक आ साजिश होती, आ छोकरों रे आसमानी बुशर्ट लाई नी, आसमानी बुशर्ट में म्हारी गारंटी बा, आसमानी बुशर्ट आली ड्रेस करियो पछी टाबर पढ़ना बंद होया है। हकीकत है, आ झूठ नी है, थे भले देख लो, रंग विज्ञान री एक किताब आवे, उणमें आसमानी कलर रो प्रभाव देखजो, थाने ऑटोमेटिक ठा पड़ जाई। इण हारू हिंदू ने नील कलर वे नी ओ घर में यूज करणो मना है, अन गुली पहला कहता न, तो इण हारू ओ कलर है एड़ो। आ थे कोरा रिया हो नी, जठे गुली कलर वे, उठे देवताओं रो निवास नी वे। तो इण हारू हमें कोराया जको तो कोराया, पण अई देहूं धके कोई नवा तैयार हो तो बंद हो जाइजो भाई रे, कोई कोरावजो मती। बाकी भाई थोरा आपरा रुपया, थोरो आपरो हरीर, मने तो कोई ओळबो आण दे नी। आपे तो भाई होती जको कही हूँ, बीजो तो भाई आपे काई कहो। होती जको आपे कही री, बीजो हमें थाने लागे गलत तो भाई रे, मूं तो इणरो तो म्हारे पाए कोई इलाज है नी। बीजो होमा थे जाणो झूठ बोले, मने तो थे इण सोगन देरान कहो, हमें तो बा कठी यो आंख भेळो करणो ही टाइम नी मिली, सोगन हूँ। तो मूं जाणो भाई चार जणों कने भलो होतो तो बीजो थे यो मत जाणजो। मूं तो अजे देखो इतो मोटो मैटर बणियोड़ो, हैंग होयोड़ो, तो ही मैं अजे आज दिन तक बताओ एक जगह ही, हाँ, ए गिफ्ट ला रिया हो तो आज थोड़ो सही में मने थोड़ो अलग लागो। मैं काई फालतू कनी खर्चो करावणो भाई, देखो म्हारो मूं थे ओ प्रेम हूँ भेळा हो रिया हो, मने तो ओ म्हारे ते गिफ्ट ही जे, आपे कोई भूखो नी हूँ मूं कोई इण गिफ्टों रो। पण थोरो भाव है न मूं जाणो मट ना की कर दूं, सोगन थे जाणो झूठ बोलो, मने कोई शौक नी है, कोई माया भेळी नी करनी बा। म्हारे तो हमा, मूं तो ओ विचार करूं, मैं कह दे रिया न मूं राखूं कठे, म्हारे पाए तो कोई ठिकाणो है नी अजे। भले कोई पहली बार टाळे महादेव एड़ो तो काई वी नी, भले कठी लुटेरा आया तो लंबा लेन जाई नी, जण फकीर वी काई नी, ले जाई काई। भाई नंगा क्या धोएगा न क्या निसोएगा, एड़ो ही रहणो। वो काई उणने गोडे गाबो ही नी है, काई तो धोई न काई निसोड़ी, काई है ही नी तो काई करी। तो इण हारू, यहाँ तो महादेव री कृपा है, मूं तो एक मजाक करूं। तो इण हारू भाई रे देखो, थे मूंकूं गिफ्ट, ए थे प्रेम हूँ आ रिया हो, म्हारे लिए हेंगूं मोटो गिफ्ट है। पण भाई मूं जाणो क्यों कनी फालतू रो खर्चो करावणो भाई, मूं ठेठ हूँ ही 1 रुपयो ही कठी लागणो तो खणखणाट करतो बाजणो, यो धूड़ में न करने भाई रे, दुरुपयोग पइया करने रे पक्ष में मूं नी हूँ। आज मैं उठे गया, एक रुद्राक्ष री माला होती, दुकान होती, ऊ के बापसी थोरे लेणी वे जक लो री, आ थोरी दुकान है। मैं भाई देखो, फालतू री अई थारे पाए हूँ लेन जाऊं, उठे ले जान नोकूं, मतलब काई? मैं ली नी, मैं ली आ ली। मैं मूं पैरूं तो ले हूँ, ऊ के आ ई लो न आ ई लो। मैं के ना भाई देख, थारो भाव है तो मने स्वीकार है, पण मैं भाई देख, म्हारे पाए पइया तो है नी, मूं अई थारे पाए फालतू री लेन जाऊं ने उठे आला रे मों पड़ी रही तो कोई मतलब नी। इण हारू भाई कोई चीज ने दुरुपयोग तो करो ही मती। एक भाई रे देखो, मूं पांतरियो रो भोजन थे जीम रिया हो, पण मोटी यो काई करो रे, जिनावर जीमे ज्यों जीम रिया हो, जूता पहरियोड़ा, बुद्धि भ्रष्ट होई री, जूता पहरियोड़ा भोजन कर रिया हो, शर्म आवणी चाहिए बा। ना बा, गलत है, एकदम गलत है। हाँ, मूं तो कहूँ बम्पर सिस्टम आयो पछी छोकरा सेवा भाव खत्म होयो रो। सिखों रे सरदारों में मूं खुलन प्रशंसा करूं, म्हारी एक आदत है। म्हारो धुर विरोधी है, यदि उणमें कोई गुण है तो मूं उणनी खुलन प्रशंसा करूं, भले म्हारो खास है अन दुर्गुण है तो मूं साफ साफ कहूं, भाई आ थोरे मों गलती है। जो दुश्मन है तो ही गुण है तो ही बा म्हारे मों आ भगवान एक खूबी घाली, मूं उणनी खुलन प्रशंसा करूं, मने इतनी ईर्ष्या नी वे। अन देखो, हर आदमी में गुण वे नी, गुण कुदरत री देन है। गुण ईश्वर रो मतलब कांई न कांई तोहफो है। गुणों री अवहेलना करणी, साक्षात भगवान री अवहेलना करणी। इण हारू किण में गुण वे नी, उणने कदी नकारणो नी। तो मूं कांई बात माते तो, भोजन। तो भाई देखो, बम्पर सिस्टम आया पछे सेवा भाव मिटियो रो। सरदारों में थऊं हल्लियो ईगो होतो, थऊं हल्ली कड़काई होती, थऊं हल्ला पया है, ऑफिसर लेवल रा ही है। हाँ, कुछ 1-2% हर जाति में एड़ा वे। बीजो एक जाबाज कौम है, राष्ट्रभक्त कौम है, तो उणों रे मों सेवा भाव देखो न, करोड़पति जूता साफ कर रिया है लंगर में, अरबपति परिवारों री लेडीजों बर्तन धो री है, नंबर नी आ रियो है। बोलो बा, धन्य है उणों ने मूं कूं। कांई? अन होमाऊ तरस रिया है, गुरुद्वारे में झाड़ू पोतो हारू लड़ीज रिया है। थोने ठा वे तो एक बार शायद भूल गयो मूं, स्वर्ण मंदिर रो जको तळाव है नी, उणनी सफाई रो के अभियान हालियो तो ने एक अखबार में विज्ञप्ति दी थी कि भाई साफ करणो है। थे जणो झूठ बोले, 2 दिन या 1 दिन में उणनो जितो ही मिट्टी रो कादो होतो नी तळाव रो, सब घरे ले गया न तळाव साफ होयो रो। तीजे दिन उणने मना करणो पड़ियो के तळाव साफ होयो रो न रुक जाओ, हमें कोई आवजो मती बा, भाळो उणों रो सेवा भाव। अरे कांई तो हीको हूँ। अन आपों रे मों झाड़ू पोतो कुण करे? नीसो वे जको करे। आ मतलब भाव है। जको नैनो आदमी वे जको परोसगारी करे, परोसगारी कुण करे? नीसो कुण बे? अरे जको मान वे नी, वो ए काम करे। कांई तो जमीन हूँ जोड़ो, जमीन हूँ। ए ऊंसा काम करियो हूँ आदमी ऊंसो नी वे। ऊंसा वे उणरा संस्कार, ऊंसा वे उणरा गुण, ऊंसो वे मूं कूं उणरा, कांई कह सकूं मूं, घर है, संस्कार है तो ऊंसो है आदमी। बीजो कोई मोटा काम करियो हूँ या मिनखों रे देखावटी मोटी मोटी अरबों री बोलियों लेवणो आदमी ऊंसो नी वे। ऊंसो वे उणरो चरित्र। पूजा वे उणनी, पूजीजे ऊ। बीजो मूं कूं अरबपति है, अन मों गंदी आदतों है, तो एक बार हम आज री टेम में कोई धके तो बोलतो नी। बीजो लारे ऊंधो फरे जण दुनिया के है जको मों सोना कोन। मिनख आज री तारीख में खायो बिनो रह जावे, पण बा कयो बिनो नी रहे। इण हारू म्हारी मानो जणा तो भाई रे कमाओ तो इज्जत कमावजो, प्रेम कमावजो, धन रे हाथे हाथे ए दो चीजों कमावजो, व्यवहार कमावजो, मिलन बढ़िया हेंगो प्रेम हूँ रहीजो। रहणो एड़ो के ओंख रे मों काजळ खटके तो थे नी, मतलब खटको। सभा में बैणो तो व्यवस्थित बैणो। अन एक थोने थोड़ी टाइम लागी मन ठा है। एक कदई म्हारे अठे नी धकई, कदई कीर्तन, भजन, प्रवचन हारू वे जण कदी बा मंच माथे नी आणो, आ एक असभ्यता है। पर हेंगो मिनख डिस्टर्ब वे, मतलब ऊपर एक रे कारण सब डिस्टर्ब वे। दूजो, घणा जणों री एड़ी आदतों, उणने कहो, थो धन्यवाद है थोने, हमें ए आदतों छोड़ो, क्यों आ म्हारे हालती नी। सिर्फ फोटो पड़ावण हारू भरियोड़ा प्रवचन में लारे आन कोन में कांई कही थोने ठा है कि बा म्हारे भैं को दुआड़े। मोटी कोई मिनख हो कांई हो, आ शिक्षा री कमी अठे ठा पड़े। तो मोटी आ बात तो थूं घंटे भर री मूं नीसा हों जण पसी कह देवत। पूरा मिनखों ने खूंदन आ लारे मंच माथूं कोन में आन कही म्हारी भैं नी दुआड़े। तो मैं कहो हकरो साटो नोखजे ने जणो दईजे जको दुआड़ी, मूं कांई करूं नी दुआड़े तो। आ तो एकदम बा कांई है, ओ तो दुरुपयोग है म्हारो। अन दूजो कोई एड़ी बात वे तो पछे उठे हेंगों नी नजरों साड़न थोने कांई लागे, थोने ठा, मन सब ठा है बा। थे जाणो भाई मिनखों ने लागे भाई ओ बाबो इने खास है, मूं तो हेंगों री खास ही हूँ। आ मूं भले कह दूं, मूं हूँ तो हेंगों रो ही हूँ, नी जण किणनो ही नी हूँ। घर रा माँ बापों रो ही नी होयो तो थोरो कदर हूँ, नी जण सबों रो ही हूँ। देखो, हूँ तो हेंगों रो ही हूँ, मूं खास किणनो ही नी हूँ। म्हारो अठे तक पहुंचना भला प्रताप है महादेव रा, म्हारे गुरु महाराज रा, माँ गायत्री रा, अन मूं कूं माँ भवानी रा, अन दूजा ए आम आदमी रा। जको मूं कूं माऊं प्रेम करियो, मने अठे तक पहुंचायो, ऊ जुड़िया माऊं सुख में दुख में, म्हारे तो नैना आदमी आडा आया भाई। देखो, मोटा आदमी भाव में है तो हाली, पण भाव नी है तो भाई रे मोटा है तो थोरे घरे हो, म्हारे कोई मतलब नी, नी म्हारे कोई करोड़ों री बोलियों बोलावणी, नी कोई अरबों री बोलियों बोलावणी, नी माऊं पधारो सा, बिराजो सा वे माऊं। अपोर ताटे देखो, मूं ई कूं साधु पाए जाओ तो ईगो, घमंड, जाति, एम, पद, प्रतिष्ठा, टणकाई, ए हेंग गेट माथे मेल, सिर्फ खाली होन आओ तो कुछ मिली। अने भरियोड़ा आया, मैं तो मोटा हूँ ना, मोटी गवाड़ी रा हूँ, ईगो अन तो साधु पाए काई लेवण आओ रे, खाली होन जाओ। मतलब काई, भरियोड़ा आओ तो थारे में चीज ग्रहण करो, नी जण मतलब काई। अन बाकी भाई रे कोई मारे पाए मान सम्मान लेवण ने आवे तो भाई रे खोटी हो जोई मती। क्यों अठे मिलणो है नी। हाँ, थोड़ा भाव देखो, थोड़ी टाइम भोग देवो, पसे मान सम्मान मिली। हमें मंच माथे बैठा है, नी पूछो कितना दोरा आया है। घणा बर उठे नासणो पड़ियो मिंदर माथे, बीजों रा हुणना पड़िया, पसे होळे होळे अठे, ओई भाई मारे हाथे है तो मूं कठे ए तो एंदा है। अने अपोरी देखो, राजस्थानी ठेठ हुई आ एक अपोरी परंपरा है कि मेहमान तो मेहमान वे। इयों रे घरे आई जण थोने हूँ साबे आणो, नी साबे आणो। तो कठी बोक अन हमा मंच माथे तो मारो खुद रो जीव हमूजे, मूं तो खुद आम इंसान रे भेळो बेवणियो हूँ। अने एक घेरो में बेणा मने खुद ने पसंद नी है, पण करूँ काई? कठी कठी थोड़ी मारी मजबूरी वेरी। बीज मूं तो हमा एक एक ने मिलन प्रसाद देन जा रियो हूँ। कठी एड़ो नी होयो, कितनी भीड़ हुई तो ही भले तबीयत माथो दुखतो तो ही मूं है, मन तो हमा शौक है हेंगो मिलन। पण घणी बार काई, अन एक भाई री देखो, घणो री भीड़ में कोई कटूं आयो, कोई कटूं आयो, कोई मजूर वर्ग है, कोई आम इंसान है, कोई दुकान आलो है, कोई नॉर्मल है, कोई मीडियम है। अन भीड़ में किन्नी बीजे रे मुंकू बुद्धि री संकीर्णता हारू या मुंकू भूल में ज व्यवस्था बनाते धक्को परो लागो वे, तो भाई रे आगी लईजो मती। क्यों के घणो रो वेन भीड़ा भाड़े रे मो कठी धक्को लागो तो बुरो मत मानजो भाई रे। आ व्यक्तिगत रूप हूँ मूं खेद प्रकट करूं के थोने कठी धक्को धुंबो लागो, थोने कठी ठेस नी पहुंचे भाई, मैं तो भाई बाहर गया था, नोट मोने तो धक्को लागो। आ एड़ो थे जोणजो मती, मारा हारू थोड़ो सहन करजो। अन एक भाई रे जित्ता ही अठे आया, भूखो कोई जावजो मती, की करे भाई भोजन रेडी है, हारू है। मन ठा है, बढ़िया व्यवस्था वेला, क्यों आ तो अपन ठा है। अन उठे ही चेन्नई में ही एक कोई भूखो नी गयो। आया जके ने मैं सोगन घाली, मैं कोई भूखो नी जावला। मन ठा थोरे घरे कोई घाटो नी, पांच पकवान है। पण अठे जीमन जाओ तो मनी लागी के भाई भोजन लेन गया, तो मनी थोड़ो बढ़िया लागी। तो भाई रे भूखो कोई जावजो मती। अन वे जो आज भाई रे जगह कम हो, थे मन ठा उमस में बपी जो, पण मारे हारू आज तो एडजस्ट वे जो करजो। अन धके रा धके, काई ठा पड़े काले काई वे। अन बीजो भाई रे देखो, थोरो प्रेम बणियोड़ो रे, अन धके तो महादेव है, काई ठा काले काई वे, अन भले कणी देखो, महादेव चायो तो पासो आऊं, नी चायो तो हरिओम। बीजो तो मूं काई कहूं। बीजो भाई रे बढ़िया मिलन रहीजो, बीजो लारे तो काई नी रियो। करीब करीब तो कई भूल में काई रियो वेला। अने एक भाई रे टाबरों ने छोकरो, नैना टाबरों, थोरे भविष्य बणनो वे, भविष्य बनावणो वे, तो मोबाइल हूँ दूरी बनान राखजो। आ एड़ो संकल्प लो के जेड़ तक 10वीं पास नी करूं या 12वीं पास नी करूं, जेड़े मोबाइल ने ठीक है 15 मिनट भाळूं, बाकी आखो दिन गेम रमणा है। छोकरों चश्मा सड़ रिया, थोरे आंखियों रा नंबर आ रिया है, ए हैंग श्रेय जावे इन मोबाइल ने, आंखियों रो पाणी हूक रियो है, आदमी तनावग्रस्तित हो रियो है, रिश्ता टूट रिया है, प्रेम खत्म हो रियो है। बीच में मैं ट्रेन यात्रा करी थी, मने बा देखन असुंभ होयो के मैं पूरी ट्रेन भाळी तो इतो भोजन आयो के मतलब सब दे डब्बा होता 28 होता, 28। पूरे डब्बा में के भोजन हेंगो ने जिमाओ, मैं हेंगो अपोरो तो परिवार है, कोई नी तो मैं के माडे जिमाओ, हेंगो ने भोजन जिमाया। तो भोजन जिमान पसे मूं ट्रेन में मैं राउंड काटियो बा। मिनख हर आदमी मने सिर्फ दो काम करते ज मिलियो, तीजो काम करते तो कोई मार जेड़ो होतो, कोई मोबाइल नी होतो तो ज मिलियो। या मतलब, कितना 80 नहीं 90% मिनख तो कोई लेणा देणा नी। सीट रे गोडे कुण बैठो है, ऊपर कुण बैठो है, पालड़े कुण बैठो है, कोई मतलब नी। सिर्फ आपरे मोबाइल में मस्त। 10% एड़ा होता जको कुरकुरिया न काई रा काई जीम रिया था। मतलब या तो मुंडो हाल रियो तो न या ओंगळी हाल री थी। बीजो मैं बातों करता मिनखों ने देखे ही नी, जण मैं उन सोरों ने कहे, मैं सोरों देखो प्रेम खत्म होयो बाळो। नी जणो पहला तो आखो डब्बो, थूं कठा रो है, कियो गांव है, काई जात है, काई करो, हूँ ना हूँ, धंधे हूँ पाणी, मतलब हैंद निकलती। सफर एड़ो बढ़िया कटतो। अने मैं तो काई है, मशीनरी युग में जी रिया हूँ, थे रोबोट बणिया रा, हकीकत कह रियो हूँ। बा रोबोट वे नी जकेरे मों नी तो प्रेम, नी भाव, नी संवेदनाओं, कुछ नी है। दिन पूरा कर रिया हो, दिन उग रियो ने ढल रियो है, हरी हरी। काई है? कमा रिया हो एक मशीन और दाई ऑफिस, घर, धंधो, कंप्यूटर। कोई लेणा देणा नी, टाबर पढ़े कि नी पढ़े। अरे बा, थोड़ो घंटो टाबरों हारू काढो, उन हावळ बेवाड़न बातचीत करो, नी जण धीरे धीरे उन टाबरों थन माँ बापों नफरत हो जाई। हकीकत कह रियो हूँ। एण हारू थोड़ा टाबरों ने रमाओ, थोड़ा उनरे भेळा रमो, थोड़ा घंटे बिरिया उन्हें बस फ्री राखो। अन एक भाई रे विशेष कह रियो हूँ, भागीदार में धंधो जो थोरे कैपेसिटी निभावणी वे तो करजो, नी जण मोमा भोणजा आपस में धंधा कर रिया हो अन 12 महीना हूँ लड़ीज गया, बापड़ी बेन रे आजीवन उन्ने कठी जावणो, ने कठी जावणो उन्ने, बापड़ी पीर जायो बिनो रह री है। नी तो भाई ने कह सके, नी सोकरे ने कह सके, अठीने कुओ न अठीने खाई, किन्ने कहणो? बापड़ी ऊ मर री है बेन विष में। इण हारू भाई रे गम खावजो, भागीदारी में धंधा निभे तो करजो, नी जणा पर एकला ईज करजो, रातों रात करोड़पति नी, 4 दिनों ज बेणो। सही आ हकीकत है। रिश्तों में भागीदारी आजकल निभावणी घणी दोरी है। जोश जोश में करो तो रा, खटाव वे तो करजो, घी रो घड़ो ऊंधो वे तो ही गाढ़ वे, बिनो बोलिए सहन करो तो भागीदारी करो, बाकी भागीदारी निभावणी बहुत दोरी है। अन एक जित्ता ही नौकरी कर रिया है, उन्हें कहूँ भाई रे, हेठ रो दिल जीतणो हीको, होरा हो। नी जण बंडल मारिया, तो जू ठोक न काढ़ी, भाड़ो ही को दे नी। अन पेट बिकी रोता फेरो, कठी धंधो ही हाथ नी लागेला। नी जणो इमेज एड़ी बणाओ के कदास कणी वो दुकान छोड़न बीजी दुकान जावणो पड़े तो दो बर तो हेठ ने पांतरो नी पड़नो सहीजे के हकीकत में आदमी हो तो। काई तो है कोई बात। नी जणो, अन आजकल ध्यान राखजो सोरों, है जित्ता ही सेल्समैन है, कारखानों में काम कर रिया नी, उन कहूँ, कई भीतों रे मों छोटा छोटा कैमरा लागोड़ा है। थे जणा कोई को देखे न, हड़े एक बंडल घाल रो जेब में, जू ठोकी हेठ लारे आन। ध्यान राखजो, कणो पकड़ीजो, कोई भरोसो नी। अन एक भाई रे आई मैं होणी है के अपोड़ा कारखाने में या कोई एड़ा धंधा कर रिया है, गोंजो हीक रिया है। गोंजो पीनोड़ो आदमी 5 या 10 साल पछे उनो दिमाग फेल होणो ही होणो है। आ हकीकत है। मोड़ी क्यों बर्बाद हो रिया हो रे, हैं? हाव सिर का मिनख हो। अन पहली बात, लत तो हर चीज री खोटी। नशे में तो कोई चीज में पड़ो ही काई काम। भगवान माटी खावणी पीणी हकरी चीजों घणी बणाई, फोरी खावणी जरूरी है। अन इण हुगले पाणी आगा रहीजो भाई रे, घर रो भलो सावो तो, घर रा घर बर्बाद होया रा। काई शौक साहस में कठी नोम लईजो मती। इनो पहला बूढ़ियों रे नोम लेणो ही महा पाप होतो, जको पीणो तो घणी मोटी बात है। सबों हली शास्त्र निंदा करी है तो करी हुगले पाणी री। अन मूं एक बात कहूं बा, घणी मोटी बात तो कहूं नी, मोड़ो ही वे तो कह दूं, मारो माथो ही दुखणो है बोल बोल तो ही मूं कह दूं बा। अंग्रेजों ने भारत ने गुलाम बणावणो होतो, जण उन पहला एक इंजीनियर ने भेजियो। उनके भारत री समीक्षा करना हो, इन्हें क्यूंकर गुलाम बणावणो। ऊ एक महीनो फेरन गयो, पासो उठे जा, अन उन्हें जान कह्यो के भाई, भारत ने गुलाम बणावणा हपना देखजो ही मती। जण उनके क्यों? के क्यों काई, अठे रा राजा है जके रे मों कूट कूटन देशभक्ति भरियोड़ी, प्लस ओ कुलदेवी रा इत्ता मोटा उपासक है के माँ भवानी तलवार रे रूप में साक्षात उनरी भेळी लड़ री है, काई हराव उन्हें। एक राजा 1000 जणों रे माथे भारी पड़ रियो है, काई हराव उन्हें, हपनो देखजो ही मती। पण अंग्रेज लोग काई तार्किक बुद्धि रा वे, वो हर चीज हारे नी होरे हा। जण ने ना काई न काई एड़ो उपाय ढूंढन हराओ। जण उओ काई करियो, के होळे होळे हुगलो पाणी होतो जको राजाओं ने होळे होळे हिकाड़ियो। हकीकत में माळा में ध्यान में देखियोड़ी चीज कह रियो हूँ, कनी पढ़ियोड़ी हुणियोड़ी नी कह रियो हूँ। पसे होळे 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 पाणी हिलायो। जणा भाई पाणी पीनोड़ा तो भाई यो है, पर कुलदेवी याद आवे न कोई राज याद आवे। जणो नी टाइम माथे उठीज्यो न कोई कुलदेवी री पूजा बीजी छूटी। धीरे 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 आ चीज छूटी। जणो 2-3 महीनो उण अंग्रेज पासो कह्यो के ले भाई हमें कितीक जेजे? के ना ना, अजे तो काम नी आवे। के क्यों? के क्यों कांई, अजे महान देशभक्त है तो के कीकर करणो? के कोई थे, हकीकत कह रियो हूँ, लो ने कोई खत्म नी करे, लो रो काट ईज लो ने खत्म करे। आ थोने ठा है, मारे कहवण री जरूरत नी है। तो हर आदमी ने समाप्त कुण करे? उणरो अहंकार, ईगो। ए दो चीज यदि कोई आदमी में आई, कोई जाति में आई, के गांव में आई, के देश में आई, के समाज में आई, ऊ खत्म होणो ही जाओ। ईगो इतो खराब है। तो के कांई करो? तो यों ने राजाओं ने दो सिंह री उपाधि, सिंह री उपाधि देओ जण यों रे मों आई अहंकार, अहंकार आई जण होई यों रो नाश। थे देखो बा, मूं थोने एक उदाहरण दूं। महाराणा प्रताप, राणा कुंभा, सांगा, वीर दुर्गादास, पृथ्वीराज चौहान, जित्ता ही महान राजा होया, जकों रो आज नोम स्वर्ण अक्षरों रे मों इतिहास में दर्ज है। एक रे लारे सिंह नी है। सिंह लागा, वो राजा रो इतिहास बाळ दो। थोने मारे कहवण री जरूरत नी है। जित्ता ही आज महान व्यक्तित्व है, पूजीज रिया है नी, और एक रे लारे सिंह नी लागोड़ो है। पसे लगाड़ियो सिंह। पसे थोड़ा दिनों कह्यो के लो हमें, तो के अजे यों रे पाए एक पुरोहित जी है, उणरो ए राजा बहुत सम्मान कर रिया है, वो यों ने मार्गदर्शन दे रिया है। तो के कीकर करो? के यों रे पुरोहित रो लारे ठोको सिंह। हकीकत कह रियो हूँ, बर्बाद है जणो होया है, सौगन खान कह रियो हूँ। बाकी बा आ भारत गुलाम नी वत, जो आ दो चीज नी होयो होत नी, तो भारत कदी गुलाम नी वत। इण हारू थोनी भाई रे मूं सती वरण नी कह रियो हूँ। हुगलो पाणी कोई कह रिया, मारे तो रीति रिवाज है, कदे नी होता रीति रिवाज। बताओ, राजा जनक जी कित्ता महान राजा होया, होता? राजा दशरथ, बताओ सिंह लारे। अन कठे ही रामायण में बताड़ो एक जगह के दशरथ जी राज दरबार में हुगलो पाणी हालतो, मूं थारे टोंग रे हेटे कर निकळ जाऊं, बताड़ो मने। अन उवां जैड़ा महान राजा कोई होता ही कोनी। राजा राम, बताड़ो लारे सिंह। थोड़ो होसो बा, ओ अहंकार रो प्रतीक है। हाँ, सिंह जैड़ा बणो पण सिंह नी। सिंह जैड़ा बणो। अन जित्ता ही साधु संत होया मोटा, तो मोटा बणनो शौक होयो तो वो सिंह लगाड़त, वो तो खेताराम जी क्यों लगाड़ियो? सिंह हीज लगाड़त। तुलसाराम जी क्यों लगाड़ियो? सिंह क्यों नी लगाड़ियो? बा सिंह अहंकार रो प्रतीक है ने अहंकार रो हदी नाश होवे। इण हारू इण ईगे ने थोड़ो हेटो मेलो। बापसी खेताराम जी ने थे जाणो झूठ बोलो, बूढ़ियों ने पूछ लीजो। कोई नोम कहतो न सिंह परो लारे कहतो, बापसी यूं तप खुला तपता बा के कठे हिंगड़ा माथे में बताड़। हकीकत आ कहता बापसी। इण हारू भाई रे, मूं तो थोने इतो हीज कहूं, घणो कांई कहूं नी। मारी आ बात हुणावणो अर्थ इतो हीज होतो के निर्मल बणो अने हेंगों नी बढ़िया लेन हालो। ईगो न अहंकार और द्वेष जो आदमी में विकास में हेंगूं मोटी कोई बाधक चीज है तो ये तीन चीजों है। इन्हें निकालो, बढ़िया हेंगों प्रेम हूं रहो ने, मोटी कांई घड़ी घड़ी जन्म मिलणो है, कांई ठा नी पड़े काले कांई वे। इण हारू देखो, हमें भाई देखो, मारो दायरो है विस्तृत, संकीर्ण है नी, तो मैं थोने पुरोहितों ने पहला घर में घणी हजमाया, घणी कह्यो, अने मूं को दबान कह्यो, अने हमें धीरे धीरे मूं हेंगों नी कहूं। देखो भाई, थोने भले दोरो लागे, होरो लागे, माऊं जोड़ो तो सती वरण नी भाई रे जोड़ो तो थोड़ी कमी है तो मूं खोलन कहूं। पसे थोने दोरी लागी तो लागी। मारी एक आदत है, माऊं यो सिणोर झाड़ के माथे साड़ीजे कोनी, झूठी होबा करणी न प्रशंसा करणी न आओ सा न पधारो सा न बिराजो सा न, हो। मूं को सम्मान घणी, मूं जैड़ो आदमी है एड़ो बर्ताव करूं, कोई एड़ी बात है नी के किणी बेइज्जती करूं, कदी नी करूं, कोई जाति री पण बेइज्जती नी करूं। मूं खुद खुलो कह रियो हूं, सनातन धर्म रो पतन रो कारण आपे खुद हों। कीकर थोने ठा है? लई कोई बीजा जाति रा है तो उन तुकारा दे देन बोलावणा, कांई काम बोलावणो भाई? मूं तो होमा हुणो, यूं नी कह रियो हूं कि किन्नी जाति रे माथे ओसा मत बोलो, ना दे रियो हूं तो। क्यों बोलो? जितो थोने थोरी जाति माथे अभिमान है, स्वाभिमान है, उतो बीजो नी नैना है जको थाकोड़ा है, गरीब है, वो नी आपरी जाति माथे गर्व है, तो क्यों किन्नी तुंकारो देणो? जित्ता ही आदिवासी कन्वर्ट हो रिया है, उंवारा दोषी अपे हों। क्यों आगा राख्या उन? अन जित्ता ही ए मुंकू बौद्ध धर्म अपना रिया है, उंवारा जिम्मेवार अपे हों। क्यों आगा राख्या धर्म उन, मिंदर में बड़ण नी देणा, अन काई खादो वो लायो? मिंदर में बड़ी तो काई होई? जदे भगवान राम प्रेम रे वशीभूत होन सबरी रा झूठा बैर खादा रा। हाँ, गर्भगृह है मिंदर रे मों तो उन्नी पवित्रता तो मुंकू आम आदमी नी मों एंट्री नी होणी चाहिए। किन्नी पुजारी रे अलावा नायोड़ो धोयोड़ो वे, धोती पहने वे, तो गंग फेरी देन जटे हैंग सोच जावता न काई मतलब इन्हें क्यों रोक रिया, मत रोको बा, मैं तो ना दूं एकदम। बीच में उठे कोई बात हुई थी, ऑब्जेक्शन उठाता, मैं तो कहे भाई रे तो थे और भगवान रो अपमान कर रिया हो। देखो, आपे भगवान रे, महादेव जी रे दर्शन करने मों गया था, जणे धके में हैंग उबा रा, लारे उबा उन दर्शन भाई नी यात्रियों ने। जणे मैं यों कह्यो, एक साइड में वो, मैं जितो अधिकार अपो रे न तो यों रहिए। कोई कटूं आयो, देखो, आप जेड़ी परा हजमो, दूजे री पीड़ा ही हजमो, तो होई थोरो विकास। अने बीजे ने गिराणो भाव राखियो, तो हो जटीज रोला, आ मारी गारंटी है बा। आ प्रकृति रो नियम है। जको आदमी रो दिमाग में व्यापकता होई, दायरो विस्तृत होई, उनो परिवार मोटो होई। जके आदमी रे मन में संकीर्णता होई, एनी टाइम द्वेष राखी, बीजो हूं जळतो रही, उ मों मों ज भूंजीजन मरी, विकास नी कर सके बा। हकीकत है। तो इण हारू दिमाग रो दायरो विस्तृत करो, संकीर्णता में कुछ नहीं है, सब अपरा भाई जे, हैंगो नी बढ़िया लेन हालो, बढ़िया प्रेम रो, मिलन रो। बाकी तो भाई घणो तो मूं काई कहूं, हम इणु धके मूं काई नी कहूं, काई टाइम हुई, 12 बजाई री। वाह, कह कोन अपरी भाषा थोरी 12 बजान छोड़ूं, तो आज थोरी तो बजी री 12। अन हमें मूं रखूं माइक, अन भाई रे इनमा कन्नी दोरी लागी वे, तो हात वार लागे, मारे सोकरा परणाणा है नी जको मूं डरूं भाई रे, मारे सोकरा रे विवाह में आवो कोन। री बळे तो हात वार बळजो, बीजो तो मूं काई कहूं। अपे तो भाई गलत भाव कन्नी काई कह्यो नी, अन कन्नी लागी अलग तो लागी। अन मैं तो बात कही जको जित्ता ही बैठा है, हैंगो नी हैंगो रे माथे कही हूं। आ कमी किन में वे तो घरे जान भाई रे काई न काई एक बात तो मोनजो, घणी नी तो एक मोनो तो ही मूं जाणूं मारे बोलियोड़ो सक्सेस है। महादेव जीवता राख्या तो भले घणी आन बोलूं, नी जणो हरी हरी, बीजो तो काई कहूं, नी जणो रिकॉर्ड ही जो हुणजो, बीजो तो काई कहूं। बोलो उमापति महादेव की।